ए बेबे, सारा दिन काम का लागे रहो, हैं? बेरा नी कद फुर्सत मिलेगी। वा बूढ़ा आकड़ तो करे कोनी किमे, आप ही ना रखा आगा आगे। फिर तू कह भी सके, बड्डी है तू मेरे ते। मैं तो घणी ए कहूँ सूं, तन्ने सर पे बैठा राखी सै वा। मैं के सर पे बिठाऊं थी, काम तो न्यू देखा कर लिया ना, पड़्या दिखा जब वा जमाई माँ बन रही है। उसके तो टूट रहे सैं ना, वा क्या न करा थी। हाँ, न्यू कह एक दिन काम चाल लगाए। चालण लाग रहा है। न्यू तो खराब माटी होंदी दिखा सै मने। नया नया तो ब्याह होया है, ओढ़ण पहरण की फुर्सत नी, नहाण धोण की फुर्सत नी। मैं तो न्यू सोचूं थी, ले बाजार कानी जाके आऊंगी, फिर इसा लिछणा थोड़ी जाए जावे। मैं तो आप सोचूं थी या बात, बेरा है, सूट मेरा एक दो रह रहे पहरण आले, सूट ल्याऊंगी मैं तो दो चार एक, और वो सिमवाऊंगी बेबे। न्यू कोनी बात बनाना। या तो इसका खुद का सिंगरना पूरा कोनी हुंदा, म्हारे कान तो देखा कड़ा तथिया। इब सारी लुगाइयां टोकण लाग गी, न्यू के थारी सासू तो इतनी सिंगर, ताम इसी सुगली सी रहो। सही कह सै। और वा बाला देख ले, आपकी बहू ने किस तरह उढ़ाई पराई राखे सै। ए, ये दो दिन हुआ ओढ़ण पहरण के, ये बिना ओढ़े पहरे तो फिर कद पहरेगी? और ओढ़े पहरे तो सुथरी लागे करे बहू तो। न्यू इसका भावें तो चाहे ना गोबर लिपट रहा हो, इसका कोई फर्क नहीं पड़ता ना। इसके के फर्क पड़ा था? सासू राजी होया करे है, अक मेरी बहू ओढ़ी पहरी सुथरी लागे। फिर या क्या ना है, इसका तो आपका खुद का तो सिंगरना पूरा हो तो हमने कहा या। इसका तो जलत हो जाए, मैं जिस दिन भी सूट नया पहर लेनी, मैं कहेगी काढ गया, टोक हो जाएगी। न्यू तो कहंदी कोनी भी तू सुथरी लागे। फिर तू क्यों काढ्या करे इसका कहना तै? मैं सोचूं ले टोक दी, छोड़नी। छोड़नी, जल्दी करा सै, काढे नहीं यार, न्यू कह दे ना, यू चीज सुथरी कोन लागे, वो तो दूना पहरे। तेरे हिसाब सही है, तने किमे कहे जाओ, तू नहीं गोरदी इसकी बात। मैं तो जम्मा ए कोनी गोरू ने। गोकी जागी। हिसाब आ रहा नहीं, मने हिसाब तो कोनी आ रहा इसका। हाँ, हिसाब तो तन्ने भी आ जाएगा। और न्यू कहा करे, माणस का तो दो दिन में बेरा पट जा, इसका क्या आज ती बेरा ही कोनी पट्या सके। ए बेबे, तन्ने फिर भी कम केवे, मने तो घणी केवे, मेरे तो गेले पड़ी रहे। तू सुणे सै, जा तो कहवे सै, मेरे ती कह दे ना दिखा, मैं सुणा दूं उल्टी उसने, एक कहूँ उड़े चार कहूँ। ए बेबे, मेरी तो कोनी हिम्मत होती कहने की, के कहूँ इसने, एड बड़ी है, मेरी माँ का समान है, मैं न्यू सोचूं भाई, एक माँ छोड़ के आई, दूसरी माँ और मत। आप ही तो माँ समान समझा हाँ, या तो अपनी बेटी कोनी मानदी, या तो सरीकणा के ढाल रहो अपना गेली। तो के इलाज करा इसका, तो दिमाग के इसा हो गया। इलाज तो तू कहेगी ना, तो इलाज भी हो जा। फिर तू किमे, हाँ, बकरे तो कोनी। किस तरह डरदी की तो बता दे। हाँ? किस तरह करा इलाज? किस तरह करा? इसने रखा आगे अपना ना, काम के कवा जी दे। कदे तो पेट का बहाना ले ले, कदे सिर का बहाना ले ले, कदे म्हारे तो आंसू कोनी, और कोनी बना म्हारे आप पो की खा लेगी। किमे कर ले जी, वा तो नी काम ने छोड़ देगी, फिर उठ के करना, कई घंटे पड़ी रहेगी, वो बहाना भी कोनी चाला अपना तो। क्यों कोन चाले? इसका बहुत चाल जा सै। रोटी खाणी हो जित तो सड़ दी खड़ी हो लेगी, और नहीं तो ए मेरे तो गोडे दुखन सै, फलाणी का जाके आई सूं, धकड़ी का जाके आई सूं, हार गी, जाणी बेरा नी लामणी में करके आई सै या। इसने तो सरजे, क्यों इसके बेटे इसका काबू है, किमे कहवांगे, आपां ने धमका देगे। अपनी तो सुणा ही कोनी, सारी इसकी माने है। ए सर तो जिद जा है, जिद आप कंधी साथ काम करके दे दिया हाँ, और जब कहे तो काम नहीं करके देवांगे ना, तो ये आप करेगी खड़ी होके नहीं। ठीक है बेबे, एक आधी बार काना का तले मारनी पड़ेगी, जिद जाके अक्कल एक आधी बार कोनी, सारी बार काना का तले मारांगे ना, जिद जाके या थोड़ी बहुत किमे सरकेगी। इसी नकटी सै, इसी नकटी बुड्ढी और किसे की ए कोनी ना, जो या म्हारा माथा लगी। न्यू कहवा थी, काम धंधा करके खेत में चली जाइयो, लकड़ी सामने के रोटी ले आइयो, लकड़ी ले आइयो, फिर आज टाल मारा। म्हारा तो जी ए कोनी न्यू कहे, तू तो पंखा तला सो जा और हम ही खेत में हांडी जावा है। शर्म लाज कोनी आवे। तेरा आगे कोन कहा उसने? मेरा आगे तो कोनी कही ने, वो तो तन्ने ए कहवे सै की ने। और मेरा आगे कहोगी तो मैं सुना भी दूंगी। आगे करके इसने ले जा, न्यू कह चल तू आगे आगे हो, हम ही गेली चलांगे। आप ही गर्मी मरांगे तो गेली या भी मरेगी। सही बात है, न्यू के करे, पड़ोसियां का बालक तो घाम में बलदा ही अच्छा लागे करे। हाँ। वा बात इसके गेले करनी पड़ेगी। जिदे मानेगी या, नू ना मानण आली बुड्ढी। ले बेबे, आरामदारी तो घणी है, बार समझा ली। देख के आऊं, के कहवे। के कहवा थी कि मैंने किमे काम बताओगी और नी न्यू कहेगी चाह की कॉपी बना दे। इसका तो सारी बार का यो ही बिगड़ रहा सै। इसकी चाह पूरी कोनी होंदी यार, लोगां का भी पिया हो सै जाके ना, हैं? और या उरे भी आके चाह मांग ले सै। खड़ी तो ले। वा पूजा कहवा थी, म्हारा आंदी साथ नू कह दे, चाह बना बेबे, और दूध ज्यादा गेर दिए, पानी कम चढ़ाई इसने, दूध में पत्ती गेर गेर की प्याओ। बेबे, नीत खराब है, सारी हाण बेइज्जती कराना में कसर कोन छोड़ राखी। न्यू सोचा बहुआं इसने बना के कोनी देंदी होगी। न्यू कोन सोचा बहू बना के कोन देवे, न्यू सोचा इनका घर में किमे सै कोनी, खाण नै कोनी मिले। के बात है, दो दो झोटी बांध राखी है, दोनों का दीना है, के लुटेगी या? एक मग शाम नै दूध का पी के गटक गटक सो जे। ए न्यू कहा करैं, जिसकी नीत खराब हो ना, उसनै चाहे किम्मे दे दो, उसका भरणा में कोनी आवै। ठीक है, मन्नै तो न्यू लागै इसका दूध दाध सारा ही बंद कर दे, आपे बेरा पट जाएगा इसनै। बेरा नहीं अब क्यूकर भुगत राखी सै बाबू नै। बाबू नै तो चला दिया काम, फिर अपणा तै ना भुगते जावै। के करां इब, जाणा तो पड़ेगा खेत में। मेरा तो बस की बात सै कोनी इसकी, अर तेरा बस की बात सै तो तू भुगत ले बेबे, मैं तो खरा जवाब दूंगी, सीधी बात पड़ी है। अपणा बस की बात कोनी, या तो आगा आगा का इस तरह हांडावै है, जाणै हम ही नौकरानी ल्या राखी हां घर में, बहू ना। ए बेबे, कर ले नी काम, क्यों माथा मारया उसका गेले? करना तो आपां नै है, अपणा ही घर है। ए बेबे। देख ले, कै रुक्के मार लिए, बेरा कोनी क्यां में बड़ रही है। आण दे, मैं सुणाऊं खरी। हाँ माँ। के हो गया? हे थक गई, उनका पूजा और के खेतां में रहवै सै, अर खेत में गई थी, उसकी दादी बीमार सै। फिर माँ तन्नै के जाणा जरूरी था? अर सिर भी बांध रही है तू तो। गामड़ा में आई सूं, खोपरा पाटण लग गया, वा कड़ै गई महारानी? दाबू के? घेटी दाब दे नै, पैंडा छूटैगा थारा भी। क्यों, मैं कलेश घणा करूं सूं? माँ, इसी तो कोई बात कोनी। तो कै रुक्के मार लिए, पो पो कर दी, एक तो खोपरा पाटै है और ऊपर तै थम बहू आवो सो। माँ, इतना गुस्सा में ना आवा, सुण्या कोनी, बर्तन मांजां थे, वो बर्तनां का खुड़का में बेरा कोनी पटया। न्यू ना जा, सिरहाणै ना बैठे मेरे दादी बण के। सिरहाणा तो वो है माँ, तू पकाणे कानी सूती थी। ए तू उरै ना जा, मैं तन्नै जो कहूँ ना वो काम कर ले तू। भाषण बहुत देणे आवैं थमनै तो। बोल। पैर बोच दे, और के बोलूं? माँ, फिर तन्नै जरूरी था के इतनी दूर जाणा? अच्छा, हारी बीमारी का किसी का बेरा पड़ ना जावै। तेरे बाबू की तो शर्म उतर रही है, वो तो ना जावै। मोटरसाइकिल पर चली जांदी, के जरूरत थी पैदल पैदल चालण की? तेरे बाप नै दे राख्या ना मेरे छोरे तै मोटरसाइकिल। फिर चाह बणा दी तेरे खातर थोड़ी। या बात पूछण की सै, उसनै कह दे वा चाह बणा देगी। अर नीत करके पैर बोच दे, न्यू राबड़ी तै कान ना छिप्या करै। बोचण लाग रही माँ, और किस तरह बोचे करै? पैर भारे हो तो न्यू। माँ देख, जिसा जोर है नी, उतना जोर लगाण लाग रही, तेरे जितना जाथर कोनी मेरा। क्या हो गया जोर नै? कड़ै गया जोर? जोर तो है, लगाण लाग रही, देख, देख ले। खेत में बरोटी ल्याओ थम, गोबर गेरो न थम, हैं, वो छोरे लागे ना काम। माँ, हम किमें काम कोनी करती। ये झाड़ू घसा घसा के फर्श फोड़ दिया सारा। ये झाड़ू और पोछा, कासण बारी, खाणा, सोणा, नहाणा धोणा बस। माँ, इसी बात कोनी। अरे, इब भी खेत में जाणा था। काट के बरोटी गेरी मैं, उड़ै बतेड़ी और गई थी उनकी ट्रेली में। अच्छा, गेरे के? सही करया यो तो। देख के राजी होई सै। नौकर ला लियो मन्नै। माँ, न्यू कह्या करै, थोड़ा घणा काम करदी रहे नी, तो तावली बुड्ढी कोनी होगी, जवान रह जाएगी, जवान रह जाएगी। मैं तो बूढ़ी हो रही सूं। इब थम भाज भाज काम करया करो, थम जवान रह जाओगी, न्यू की बूढ़ी ना होगी। हाँ। इब न्यू कर, तावली सी जा, और उसनै चाह की कह के उल्टी आके पैर बोचिए। देख ले। मंजू। तावली आ जाइए रे। बेरा कोनी, बात तो एक हाथ की मरवा ले। ठीक है? के आई माँ? समझ में कोनी आंदा, इतनी बात कड़ै तै सीखो। न्यू बताओ, कॉलेज में गई थी ना 5-4 साल? हाँ, गई तो थी माँ, फिर दिमाग कोनी चाल्या मेरा इतना। ना, जबान तो घणी चाली, दिमाग कोनी चाल्या। सीधा कर ले माँ इसनै। सीधी मैं थमनै करण आली सूं, अपण आली पागी ना, तो दोनों की चोटी बांध के और गाम में खड़ी कर दूंगी। फिर माँ, मैं तो काम करण लाग रही हूँ, मेरे पे क्यों गुस्सा तारे करे तू? वो उसनै कोनी कहंदी किमें भी। मेरे तै जोर तै ना बोल्या जा, अर खराब माटी में कसर कोनी नी। थमनै न्यू ना देख्या अक वा बूढ़ी लुगाई जा रही खेतां में, हम गेल्लै चालां, मैं उड़ै बैठी बात करूँ, इधर रोटी काट के गेर दो रे। डोला का डोला लागे सै खेत का। माँ, उन पूजा होरी कितना दूर खेत है, मैं कोनी जाऊँ उड़ै। अच्छा। हाँ। मैं हांडे जाऊं धक्के खांदी। फिर के कोई जरूरी भी कोनी था, बाद में चली जावै जब मोटरसाइकिल। अरे तेरी माँ बीमार हो जा और उसका बेरा लेण तू जा कोनी के? जाणा तो पड़े माँ। फिर? ठीक है, गलती होगी, वो कह दिया मैं। माँ लागे सै भाभी किसे की। हाँ। अर लकवा मार गया उसनै, देश आवा मिलण नै। अच्छा, इब ठीक कोनी हुआ? के ठीक होती बुढ़ापा में वा? बोले कोनी जांदा उस पे। लारा लाग रहा माणसां का। बिरान माटी होगी। इसी भली लुगाई सी बिरान माटी, तम भी मेरी करोगी। मेरा जचा है भारी तो मेरी देही सै। मैं तो न्यू कहूँ भगवान मेरे चालते हाथ पां ठा लिए, नहीं थारा भरोसा तो मैं सड़ के मरूंगी। माँ, जे तेरा लकवा लाग मार गया तो तू उठे ही कोनी की तू। ए सूत बोल, बुराड़ा माता आली। ठै कोनी की। तो इतनी भारी है, तू हल्की हो जा पहले, ठीक रहोगी फायदा। मैं हल्की भी तने करण वाली हूँ। ले भाई, ये छोरा चिंता है कोन्या, मशीन लागेगी कि ना लागेगी। और मशीन आला का, ट्रैक्टर आला का फोन आ लिया, बोले क्यों कढवा ले, मोरा ही काढूंगा। ये म्हारा अपना कुंभकर्ण की नींद सोवै सै। आमीन है। उठ ले भाई। क्या हो गया? तू उठ ले, जिब होगा किमी। नु तो किमी हो कोनी भाई, सुती सुती। के को? मशीन लगवावांगे, ये खातर है। बैठ जाओ, के इब्बे मशीन लगवाओ दोपहरी में? पर छोरा ही काटेगा वो, फिर टेम कोन्या। बेरा देखे, यो रामू ढामू कर रहा भाई, मी का बेरा कोन्या। देखो, मेरी 2 दिन पहले वो आया, मैं आ गया था। मेरी बात सुन लोगे? मशीन लगवाओ शाम ने। शाम ने कौन, वो तो मन्ने कही थी, बोला मैं काट दूंगा दोपहरी में। दोपहरी में क्यों कोन लिकड़्या करे? मशीन सांझ ने लगवावांगे, 8 बजे मशीन लाग जाएगी, 11 बजे ताईं लिकड़ जाएंगी, 12 बज जाएंगे। और पाछे घाल के ट्रैक्टर में तूड़ी और हाथों हाथ गिरवा देंगे, 1 किल्ला तो गिरवा दी मैंने। भाई दिखा ना भाड़ा ना, दाणे की ध्यान देंगी। सीधे ट्राली में घलेंगी, क्या करना, देख भाई, कट्टियां में थोड़ी घलेंगी। देख रे भाई, फिर ये फोन करया था कि उसको तो मन्ने तो दोपहर की करी थी। मैं तो नु ल्या भाई, तू टेम लगा के आ जी, क्यों आओगा ना, हम पलट वो ले आवांगे, पीपे पापे कट्टे कट्टे सारे सब की में। मेरी बात हो रही थी। मैं दोपहर में काट दूंगा। जद्दे मैं आराम करण लग रहा था, बात हुई थी। फिर तो ठीक सै। और उसने नु भी कही है, ओके का अगर मोटी तूड़ी नहीं बनाओ भाई, डांगरा खातर। वो फरसे फरसे अपने बदल के ले आवे। तूड़ी ठीक सै, देख। उसे की सही है, शायद सही। उसे की सै। ले बारीक भी सै, तो मोटी मोटी भी सै, काम चल जा ले। हाँ, और वो दाऊं काल सांझ मत गया, कौन कढवाण खेत में, तू ही गया था। दाणा तो नहीं फाकै थी मशीन। दाणा? दाणा फाकै सै कई मशीन है। बाबू, मतलब भी कोन्या, दाणा जो आवेगा ना, वो सारा ट्राली के में। फिर तो ठीक सै, कई नु का दाणा फाकै, दाणा फाकै। अर को झंझट ना, कदे कट्टियां गेल पीपे गेल, वो भी झंझट खत्म, सीधा ट्राली के में घालै सै। भाई, मशीन का ऐसा टेम आ रहा, नई नई आवै सै आजकल। पहले तो भाई कट्टियां तै घाल्या करदे, और पहला तो के घाल्या करदे, पहले तो भाई वो गाटा गाहा करदे, गिरड़ी होया करदी, बळद जोड़्या करदे। ओ बाबू, पुराना जमाना में ना जावे, फिलहाल टेक्नोलॉजी जमाना आ रहा है भाई। आड़ा आ जा। नु कह सै भाई, अच्छी सै भाई, लेकिन किमें फिर नु सै भाई, मजदूरां की दिहाड़ी खोगी बस। जितनी आदमी सुविधा मशीन तै मिला है ना, उतने मजदूरां की दिहाड़ी जा है। दिहाड़ी क्यों खोगी? अरे दिहाड़ी तो खोए गए, ये तो वापसी दिए उसमें गेर दे सै। तो ना पोळे तो मजदूरा काम था, भर भर के पीपे ट्रेली में गेरा करता, दिहाड़ी मिल जाती। तो वो पोळियां में लाग जाओ, पोळे भी तो ठा के पकड़ाने सै, वे आप पे थोड़ी ले। तो न्यारे लागण सै, उनका बूथ लगाने सै, कोई कोई दिन में इसा भी टेम आ जाएगा। ये पोळी आला, ये तो सीधा है, तूड़ी ना बनवानी, सीधी काट दे, काटना न बांधना न कि छठाना न भाई। फिर कंपाइन चलवा दे हैं, जो तूड़ी बनाने पाछे वो मशीन आ रही सै, उस गेले तूड़ी बना दे हैं। ये 7-8 मण दिया करते कोई, ये 5-6 मण मतलब दुनिया कटवा ले, 7-8 मण मन बता रहे, एक आदमी जोर पड़ा है, नो इतना खर्चा लाग रहा है। खर्चा तो मशीन चलना है घणी। खर्चा और इसी भाई लोग हम जान भी ना रही आजकल, कोने लोग हम कोने कटते किल्ले। तो बाबू पहला खान पान ना रह रहा ही। अरे 8-8, 10-10 किल्ले काट्या करते, 15-15 किल्ले हो जाते बलक है। और ये आजकल तो एक किल्ला किसी काट लिया तो ठीक सै, कौन काटो, वो भी नु कह देंगे, अब ये तूड़ी खातर काटे ना, कौन काटा रहा। ले मोल ले लेंगे, बड़े भाई बहुत माले करम भाई। वो हर आदमी जी कटन लगा काम। सतीश कह था मेरे ती, कई दिन हो गए थे, बोला, तूड़ी तूड़ी में किल्ला काटता हो तो भाई बता दिए, मैं थ्रेसर लगा हुए रुपये देने पड़ेंगे। ओ महावीर का कहा थे, बता दे फिर। मन्ने बेरा सै। वो बेचारे मेरे गेले पटे बताओ, कोई तूड़िया किल्ला बताइए, हम काट देंगे, चाहे बेके भी जोड़न लगा लेंगे, बोला, तूड़ी तो होई घर की। तो ये तो काट लिए गिरा। ना कटा तो पूछ लिए, काट लेंगे बालक, टेम पर जाएंगे, अपना सुथरा काम करेंगे। 15 दिन की बात हो ली, कट लिए लगभग सारे, क्यों कट लिए ये तो? सीधे माड़े तो भाई रह रहे हैं, वो तो ले, वो तो रहे। सीधे माड़े बाबू नहीं ना रह रहे कलानौर कानी। अपना भी रह रहे, पर नहर तो पर न खड़े हैं भाई। बेरी कानी भी ये बता, 5-6 दिन का काम और सै। कल दिन में गेलम गेल काम बना लग गया, क्यों कट दिया तूड़ी भीतर, क्यों भी भीतर। तो सांझ ने घलवा दी थी मैं। हाँ जी, ट्राली में। बयान तो चल रहा वो। सवेरे 5 बजे तूड़ी भीतर पड़ ली थी कमरा में। फिर तेरी बुआ का तू भी जागा के उसका पोता हो रहा है, बुलावै थी। था मैं जाइयो, मन्ने किल्ले ना काम सुलटाना है। देख लिया वानू ली, आमीन आ जाएगा, सारे आ जियो बढ़िया। ना, सारे जाए काम कोन चाले। भाई, एक रिया तो मैं के सै, आप ही जावांगे, तड़का वहाँ आओगे, तड़का उनका के काम कोनी होगे, मोडे सै भाई। बाबू, बाड़ी बोणी सै, पाणी भी लगाणा किल्ल्यां में। एक दिन में के छांद वो के हो है, जहाज के टक्कर लाग गए सै। बे के छोड़ने पड़ेंगे। नू थोड़ी सै भाई, पाणी लगांदे बोणी पड़े। बेरा ना भाई, कद्दे का ले जी, बेबुआ बाण का जांदे, के सर कटे सै। तो थम बैठे हो बे जाण खातर, थम ऊपर ले प्यारे हो जाते तो जाणा सै हमने। भाई, मुझे तो देख खुशी हो रही सै, जिसोटन करेंगे वो बढ़िया आला नू। तो अच्छी बात सै, जिसोटन करेंगे तो 1100 रुपये दिए ही हो छोरा का हाथ में। अरे मैं तो दिया हूँ, 1100 दिया हूँ, चाहे 2000 दिया, कोई दिक्कत कोनी। मेरे बुआ ने दिए। तो भाई भगवान से वो तो लेण देण के कोनी भूखे, ना उनने के चमन्नी का लोभ, उनका तो पहले ही मुंह से सब गया ही। बाबू, आप तो कोई ना मांग्या करे, मान सम्मान होया करे। जाया वाले मन भी, मैं तो पहले गया था, कै साल हो गए जाई, भात में गया था एक, मैं जीपस में गया है ना। तो भात ये में छोरा आयो गया, देख ले, जीपस। 3 साल हो गए इन बातां ने। और पे माँ भाई आवा तो ले भाई, अपन ठीक सै। ठीक सै तो भाई, तू देख लिए भैया, के करा, ट्यूबवेल का चलाओगा तो। नु को था, ए, वो सरपंच कन जाया ने। उनका के बात होगी? वो थोड़ा छोरा कहता बोला, भाई, तेरा बाबू ने भेजी एक बारी। मतलब, बाबू बुलाओ था, के बात सै? नु तो मन्ने भी काम सै, अपना नाला भाई यो कोन्या स्लेप सा, और बाणा के घेर दिया उसने, अपना अपना रह रहा है। वो बोले, तो वो किधर ठा लिया, दूसरा के किससे स्लेप ठा लिया वहाँ यो? वो तो मत खत्म हो गए थे, वो बनवाए थे ना, वो खत्म हो गए और बनवाने लग रहे हैं। बेरा ना म्हारी बारी आओ जी, खत्म हो जा, और बाणा के पड़े सै। हे भगवान, तेरे के रास्ता नो बता, तेरे के दुश्मन है तो कौन सरपंच ने? भाभी, भाभी, क्या बात है, रसोई वाला निपटा कोनी काम? निमट गया रसोई वाला तो। अच्छा। फिर और भी तो काम घणा ही पड़ा ना, लत्ता का बाला। कोई ना, वो एक काम करो, बाद में कर लियो, कल खेत में चलांगे, वो तूड़ी ठा के लाणी है, और भुंगोले कसुत्ते चाल रहे हैं, सारी तूड़ी उड़ जाएगी। देख देवर, मेरे बस की बात तो है कोनी खेत में जाण की, थारी माँ ने ले जाओ। माँ ने? भाभी किसी बात करे है? तू रे, मैं रहा, भाई रहा, और वो चंपा रे, थोड़े के तो आनी होगी। ठा के ल्यावांगे, ट्रैक्टर ते कहा हमें। ठा के ल्याण की बस की बात मेरा जम्मा भी कोनी, मेरा तो तूड़ी लागदी एलर्जी हुआ सै। तो कोई ना, तो हमें गठड़ी गठड़ी बांध दियो, मैं रमीन उस ट्रैक्टर में जाना है। तो गठड़ी बांध दांगे, जिद के बाद तूड़ी कोनी उड़ेगी, जिद भी तो उड़ेगी। मेरा तो एलर्जी होगा, तूड़ी का ढेर का धोरे कोनी खड़ा हो जा सै ना, देख सीधी बात पड़ी है। इतनी तेज हवा को चलना है फिलहाल, पच्छे भुंगुली आओ। तो थामी मेरा क्यों गल में घल रहे सो? चंपा ने ले जा, थारी माँ ने ले जा, थामी हो गए, थारा भाई ने ले जा, बता आगे पाछे ले हर मेरे कानी भाज ले सै। तो चंपा ने भी कहूंगा, वो मन्ने दिखी कोनी, पहले थामी दिखे जी, धरती टोक दिया। वो तो प्लाट में जा रही सै, और आ जाएगी, और उसने ले जी। रोटी वाला तो मन्ने लिया करे, बारी पोछा रह रहा है, लत्ते धोने रह रहे हैं। माँ नु कहा थी मेरी गुदड़ी धो दिए, या कई दिन हो गए धोई, वा धो के सुखाऊंगी। तो आपके लत्ते का प्रेस करवाने की कहा थी, उनका करूंगी प्रेस ही। तो एक काम करो, गुदड़ी ने ना बेकी छोड़ दो, आग उधर उसका मैल भी कट जाएगा, थोड़ा सर्फ गेर दियो और चंपा ने भी ले चलांगे खेत में, सारे चलांगे आप ही। एक आदमी तो काम निपटिया कोन करे, और चार होंगे ना, एक आदमी एक काम न करा 4 घंटे में, चार आदमी हो तो 1 घंटे में। सुन ली बस, खेत में तो आऊंगी तूड़ी गेर की, आके गाभे दूंगी, फिर घर का काम करूंगी, है सारा प्रेस करूंगी, मैं न्यू ये लागी रहूंगी। तो भाभी, 4 घंटे का काम, बस घणा ही देर का ना है काम है। वो तो चाहे आधा घंटा का हो, और आधा घंटा भी दूर की बात है, चाहे वो 10 मिनट का हो, मैं तो जांदी ही कोनी। तो भाभी, अच्छी बात थोड़ी है थारी। ये भाभी जमींदार माणस हां, अभी खेती काम तो मन चुरावांगे, तो क्यूकर पड़ा पाटेगा अपना? तो जमींदार है ना, मजदूर लगा कर, मजदूर लिया और लिया, ठा लिया उसने। अच्छा, सोने क्यों कोनी रे अपने? और लोगां ना जो रहा ना, सही हो रहा है। अरे इतने रुपये ना बचते खेती में, वे तो सोचण लगे सारा काम दिहाड़ी मजदूरी ते करा लेंगे। एक बात बता, सोने के गेहूं नहीं उगते, तो उस खेती के ऊपर क्या हाथ बैठे हो? थम किते बाहर का भी काम कर सको हो, थारा भाई संभाल लेगा खेती ने तो। तो के काम करा बाहर? बाहर के तनख्वाह दे हैं, 8-9 हजार रुपये दे हैं। ये मैं बाहर चल जाऊंगा तो खेती वाला काम कती बस में नहीं आओगा। क्यों, तेरा मन तो करे कोन खेत में जाना? देख, काम करनी है तो घणा ऐसा है, और कामचोर हो ना, एक तो थामी और थारी माँ, इन तो ना बहाने घणे हो सै, लुकड़ ने तो तीसरी कुण पा जाएगी, और काम करना जमा वो हो जा सै। देख भाभी, माँ की तो उम्र होली, मैं कोन चाहता कि मेरी माँ काम करे। आप ही सा ना काम करना बहुत सा, और न्यू बता, 10,000 रुपये दे देंगे घणा तो घणे, और खेती अपने 2 किलो और फालतू ले लें ठेका, वो कर लेंगे, उतनी बचत आ जाएगी। बस ही लपोसे तो घणे लगा दे सै, और फिर नहीं कड़ता आ जाए इतने लप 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 मारण ने, हैं? माँ की तो उम्र होली, उसकी उम्र गिरकावत जिद्दी उम्र की तो चली जा सै उसकी। तो ठीक सै, तो हम भी गिरका रहे हो। थामने भी कहेंगे फिर लोग। तो म्हारे तो दिन सैं गिरकाण के। तो काम करण के भी दिन सैं, एकले गिरकाण के दिन ना तो थारे। करां सां, म्हारे कोई नौकरानी कोनी आ री आड़े करण खातर, ठीक सै? भाषण मेरे ती तो ज्यादा सुणाओ ना। तो आज तामी खेत में मजदूर खातर कही है, तड़कै ताम न्यू भी कहोगे, भाई घरां नौकरानी राख लो, फिर तो जब कति हम तो तले में आ जावांगे। अच्छा, जै किमे इसा लागेगा ना, तो नौकरानी भी राखणी पड़ जा, ठीक सै? जिस तरह थारी माँ बैठी ना खाट के ऊपर, अक मेरा सिर दुखै सै, मेरे पाँ दुखै सैं, मेरे पाँ दाब दो, मेरे सिर दाब दो, मेरी, उसकी कोई टेटू ही पकड़ के दाबणी पड़ेगी। जब बीमार होगा ना, जब न्यू बैठ गया ना हम खाट के ऊपर, तो नौकरानियां तै काम चलाणी पड़ेगी। तो भाभी, तकलीफ किसे के भी हो सकै है। मेरी माँ का तो सिर पाँ की दिक्कत हो है, लोगां का कैंसर हो जाए है, वह भी तो करें आपका इलाज। अच्छा। और आराम भी करेंगे वह। इब न्यू बता, जब तेरा बुखार हो रही हो, उस टाइम मैं तेरे न्यू कह दूं, भाभी यो काम कर दे, तन्ने कितना छो होगा, न्यू बताइए। तो मेरा तो है ना देवर पेट दुखै सै, देख मेरे पै कोन जा जांदा। तो कोई ना, अपणा फक्की धरी है उड़ै तूम्बे आली, उसका एक फक्का मार लो। ना, मैं ल्याऊंगी दवाई जाके ना, ठीक सै। तो डॉक्टर राह में पड़ा है, मोटरसाइकिल पर ले चलूंगा तन्ने खेत में, और तन्ने दवाई दिवा के फिर ले जाऊंगा। देख, डॉक्टर दवाई देगा ना तो नू भी कहेगा आराम कर ले, और घाम में कोनी लिकड़ना, तो और तली बली चीज कोनी खाणी। मैं तो हलवा बनाऊंगी, हलवा खाऊंगी, आराम करूंगी दवाई ल्याके। तो भाभी, खेत में कौन से समोसे धरे हैं? हलवा बना लो, कोई बात कोनी, आध घंटे डट जावांगे, उड़े ले चालियो, फिर खा लियो। और ऊपर ताम न्यू कहो, भाई पेट दुखण लग रहा है, फिर घी की चीज हजम किस तरह हो जाएगी तेरे? तो मेरा बैरी क्यों हो रहा सै? और घणे सैं घर में, उनने ले जा ने। तो घर में भी सदस्य तो पाँच छह सां, उनमें तो चार जने काम करणी है। पाँच छह सां ने, पाँच छह में तो मन्ने बख्श दे, हाथ जोड़ूं। भाभी, आज आज की बात सै, ना। घणी देर का काम ना है। देख, सारा काम है ना, मन्ने अर थारे भाई ने लाग के करया खेत आला, ठीक सै? अर इब तूड़ी ढोण का टेम आ गया ना, इब तो किमे कर ले, इब भी म्हारे कानी सरकण लाग रहा सै। तो भाभी, मैं भी गेहूं सप्रे कर रहा था, पानी लाया था, मैं ठाली ना बैठा ये रहता। दो चार काम में तो ना, सारे काम पूरे ना हो जा सैं। थमने बेरा सै, खेती ना ओड़े के न पाले सै, खुड्डां में तो कोनी लिकड़े, बाळक की ढाल सींजणी पड़े सै वा, और वा हमने दोनों धणी बीरां में सींजी सै। हाँ, वाए आज जो बाळक की ढाल सींज रखे ना, वाए खेती खराब हो जाएगी अपनी। ठीक है, तो या चीज है ना, थारा दिमाग में आनी चाहिए। तो भाभी, जिबे तो कहूँ हूँ, तब सुणते कोनी, तम तो बस घुलण के मूड में रहो सारी। देख, हमने ना टाबर की ढाल पाल दी, अर दाऊ पाल पलोस की ने नाज लियाए घर ना, तूड़ी पड़ी सै, उसने ठा ल्याओ, नीत करके ना, किमे नीत सै तो थारी। अच्छा, टाबर ने पाल दो, पढ़ा दो, लिखा दो, ब्याह और कोए दे, या बात कर दी तामी तो। क्यां तै थमने काम करणा ए कोनी के, नू सोच लिया के, या कि इनने का करोड़ा मैं देख लूंगा, हैं? भाभी, मैं छेती चलूंगा, चंपा ने भी छेती लेके जाऊंगा। तो ले जा चंपा ने, और थामी चले जाओ, म्हारा पंडा छोड़ दो। तो पंडा न्यारा कोनी होंदा मैं, पंडा का तो जिब छूटे जो न्यारे न्यारे बारणे हो जा, न्यारे न्यारे घर हो जावां। देख, इतने ऑर्डर तो मेरा माणस भी कोनी मारे मेरे ऊपर, और ना मैं मारण दूं। तमने घणी ए बार होगी मेरे ऊपर कानून कर देणी। तो इसमें भाभी कौन सी कानून की बात है? मैं काम की कही सै, थारा मूड बेरा कोनी क्यों खराब हो रहा है? देख, मन्ने काम की ना कह, मैं कोन सुणू ना, मेरा हो गया सिर में दर्द, ठीक सै, चाय बना के पीऊंगी मैं तो। तो भाभी, दर्द भी एक के बता दो, पेट में सै, सिर में सै, तम कौन पेट का नाम लो? मेरा तो सिर में भी है और पेट में भी सै। ठीक सै, काम का दर्द। सिर का दर्द तो मैं चाय बना के पीऊंगी जी, ठीक होगा, पेट का दर्द की लाऊंगी दवाई। और वो बताओगा 70 परहेज, वो परहेज निभाऊंगी मैं तो। तो एक काम तो कर दो, चाय तो बना दो फिर चार पांच माणसां की, एक आधा मजदूर आ जाएगा और ट्रैक्टर आला सै हम सां, उड़े खेत में जाके चाय तो पी लेंगे, उड़े चीनी पत्ती भी ना, ना टोपिया। एक बात बताऊं, इस दूध की घूंट ना हला लेण दिया करो, किमे घी लिकड़या हुआ है। रोटियां पै हाथ फिर जा ना तो भुंडी कोन लागे, सुथरी लागे। सारा दिन चा, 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 चा। तो भाभी, डोकरा चढ़्या रहो, मैं मेरे खातर बनाऊंगी, ठीक सै, और वो भी एक कोपी। तो भाभी, घी 5 किलो इकट्ठा कर रखा है पहले आपने, और ऊपर तो अपनी भैंस ब्यावण जी हो रही है, हफ्ता भीतर ब्या लेगी, फिर उसका के बनेगा? फिर घी इकट्ठा कर रखा तो चाहिए कोनी के वो, कोई बटेऊ चटेऊ आ जा, के बेरा क्यां में जरूरत पड़ जा। तो बटेऊ आवा ना, घी में नुहावां कोनी उसने, एक टाइम का हलवा बना के देवां, चूरमा। ले, चार में छतरा इसी बिछ जाएगी। और कसर रहेगी तो और लिया, ढू लगा दिया आड़े। क्यों? जमा नहीं जीण दिया लुगाई मन्ने, क्यों के? मैं के घेट्टे में उठा दियो सूं किसे के? कसर भी कोनी रह रही। ओ गाल में पड़ी, सारा देश ठाण ला रहा, मन्ने भी ठा के लगा ली। इतनी देर में सरपंच धोरै तै आया सूं, बे किसने फोन कर दिया, नू ले भाई, खिन्नू का घर आली है ना, सारी ये ईंट भीतर धरे सै, बोल के कर ले। खिन्नू का घर आली क्यों धरे है? और रामलाल की वो देख ले ना, ओड़े देख ले उसके रामधारी वो देख ले, नूना देख ले उसकी, रमेश भाई वो देख ले, सारियां ने ठा ठा के धरी सै। यो नू कह था वो, और बोले वो मंदिर में बिछाणी सै, गाली में नहीं बिछ जाएंगी, और बोले इनके पैसे कोन लगाणे। ओ उन चाल में हुआ दुबलाई वो ही ढोवे थी। ठीक है। एक ढोण लाग जा, सारी लुगाई ढोण लाग जा, सब रेल बांध दे इस काम का। जब औरां ने धर राखी तो मन्ने धर ली। इब मैं तो न्यू कही सै भाई, कोनी धरी, धरी सै तो भाई ठा लियो भीतर, तो के करां? फिर सरपंच अपणा घरां ले जाएगा, ठुआवे इन्हें का। पीसे ले लेगा आपके के। फिर भी चोर हम बेचणी कोन्या, न्यू कह सो डेरा कोन्या कि उसमें बिछांदा होगा। डेरा में भी आदमी बैठेंगे, मैं कह दूंगी, देवर लागे सै मेरा वो सरपंच। हाँ, तू कह दे, फिर टाला हो जाएगी अपनी ईंटां की। ठा के तो ले जाण तै रह्या। सारे की घालांगे ना, ट्रेली में तो अपनी भी घालांगे, ठीक। कोई बात ना, जब की जब देख लेंगे। इब। अर मैं नाटूं था ना, ना ठाइए, नू ना परा ना गेर दियो एक ओड़ ने। म्हारा बारणा के खिंड रही थी। अरे तीन बार कह दिया उन्हें, ट्रैक्टर ने ठा ले जो, ठा ले जो। ठीक। मन्ने धर ली ठा के ने। इब ना, ना, ठीक है, रोला कर दूंगी। तेरा सदी मांगी सा है, तू भोकी सगली फै पड़े सै। मेरा दिमाग सही सै, दुनिया के लच्चा बड़ दी है ना आंडू में। और के करेगी फिर ये? सिर फोड़ूंगी अपना, ये ईंट जचाऊंगी खिंडा राखी। तुमने मेरे ऊपर तो, हैं? रोटी लिए ही मेरी आड़े को, मैं आड़े खा लूंगा। हाँ, हाँ, तू तो आड़े खा लेगा रोटी, इतना परोसा लेके गेल गेल होते रहे। या भाई, ई तन मेरा भूख लाग रही थी, मन्ने 2 बजे भूख लाग गया तो। भूख लाग रही थी, सरपंच धोरै गया, इतना रोटी खावे बैठक में बैठ के ने, और खा के फिर जावे किसी के धोरै हुक्का पीण ने। 1 बजे ही चाल्या था, रामफल की बैठक में था, इतना उसका फोन आ गया, बोले एक बार आ जा, मैं मोटरसाइकिल पे बैठ के ना। मैं तो सोचा कि कोई करंट कुरंट आ रहा हो। मोटरसाइकिल चल गई तेरे पे? एक छोरा था ओड़े राम, उसका रामफल आला, वो ही ले गया ओड़े सरपंच का। मैं तो सोचा कि केस की मारी हो भाई, पीछा दे दी। मेरा निशाना, मेरा तो सिर थोथा कर राखी मैं तो उन बहुआं ने, अरे बचा खुचा तो ना कर दिया। बहुआं ना अच्छी दमड़ दमड़ काम करे है, के बात होगी? कौन सी काम कौन करे? कसरे कोनी दमड़ दमड़ काम करण में तो। बता, सारा काम मनु को आ रहा कि भाई खिन्नू का छोरे की बहू बहुत बड़ी आ रही है। हो, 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 दोनों की दोनों बहुत बड़ी है। और? कसरे कोनी। ये वो खेत में थी तेरे परसों अपने के लिए जी कौन का थी, हैं? विनोद की बहू भी कह थी, बताओ, इसी इसी बहू म्हारे बालकां के भी ले दो। विनोद की बहू एक दिन रहो ना उनके धोरे, तो बेरा पड़ जा, अक म्हारली बहू सूधी सै, अक विनोद की बहू सूधी सै। फिर भी घास की रोटी कितनी तावली बना दी, तू देख। हाँ, घास की रोटी बना दी एक दिन, रोज मैं काट के आऊं सूं रोटी। और घाम में पाटे कोन्या, सबका सर टूटा, घाम में लिकड़। और उनका कृष्णी और के गेर के आया करूं ट्रेली में। सिर पर धर, वो धर दे एक दिन वो रोटी, चौड़े पाँव जाएंगे, घर तक आओगी तने। वाह, सौकी बहू कह थी, बोले, उन्हें चाची ने कही, तेरा नाम ले थी, बोले, तेरा कट्टी ने तोड़न खातर जावां, बड़ी मजा आएगी के? मेरे पे तो को हांड्या जाने, बीच करड़ी हो जाए, मैं तो तोड़ ले, बड़ा चार घाल लिया, के जुलम हो रहा, गेलड़ी बाहर घाल लिया था। पगड़धारी, तै के सुतारे लाओगा? चले जाइए। वा बणी मड़ी दूर सै, तू मड़ा हांडा फेरी कर ले। अच्छा, मेरी खातर तो मड़ी दूर सै, हांडा फेरी कर ल्यूं मैं तो। बांड बंडोरे तो दादी मैं खा ल्यूं, और फिर तू ले ले। अरे खान तू भी खा लिए, के बांड बंडोरे कौन नाटे सै? और नु कौन से कढ़ी में गेर लिया सा, कढ़ी बढ़िया बन जा, और अचार घाल के ना रोटियां के लिए खा ले, गैस सारी बाहर आ जा सा। डटिए, डटिए, डटिए। आजकल रेहड़ी आले बारणा गांव बेचण टींड स्याड़े स्यूड़े ले दूंगी। मेरे पर ना हंड्या जा। कै रुपये लागे सै? 200-250 रुपये किलो दे सै। इतने क्या हाथ लगाने हैं? एक वो बड़ी मजा की 5-4 किलो लिया हो इकट्ठे। और जब मैं बीमार होगी तो 2000 की ठुकेगी जबर। किते कोन्या हो बीमार है। हाँ, किते गोली ना लगे मेरे तो। जड़वा दूं तने, मगर बीमार हो जाएगी। थामने जड़वा दूंगी शीशा में। मेरे गेले परचन दे मारण की जरूरत ना है। दो ही ठा ल्याई, जब तो तेरा तलबी लागी, और मैं उड़े लोगां के बोझड़े तोड़ दी हंडूंगी, टींड तोड़ दी, जब तेरे किमे ना हो। जाएंगी, बोतल भर ले जी पानी की, और अपने ठीक से और एक दो रोटी ले जी ना, राबड़ी बना ली आज, ये खट्टा घोट दे, तड़का चाहिए तो अपन लिए, ये काम चल जा कई दिन जी, कौन समझ दो। ये बुआ तो मंगाऊं तो उसका तो पोता हो रहा है, नूली भाई, मेरे पर तो जा कौन जाना। ओहो, नबी आला काल है। रोटी ले जिए बांध के, ओड़े टींड तोड़ूंगी, ओड़े काचे टींड खा लूंगी, के जी लिकड़ा एक दिन भूखी रह जाऊंगी तो। काचे के खाए जाओ तो कड़वी हो से काचे तो। बेरा कोनी था तो इस तरह करे है, जनु आंधे खा लेगा। तेरी साला ना जा तो, मैं तो जी कर। मेरी कोनी आसंग, अचार गलिया गलाया सो वो ले लिए। अरे ये ईंट समूह दिया गनोगे, हंडा मंडा सा मारे, जनु संदूक ठावेगा। फेर यूं कहा मेरे में टमोगने मारे से। करवा दी। आगन हो ले। अरे करवा दूंगा, इमन नहीं बे लगा दो फारी में, थोड़ा आराम कर लेंदे रहा यार। आराम करना बता। नु को देख कितनी ईंट से बैठी कर पिएगी, जुर्माना लगा दे, ये, मुश्किल हो जाएगी। ये कौन ठाणी, ये जचवानी से। डट जा तो। आराम करना बता, कमाई करके आ सही हो। ले मैं पकड़ाऊं, इसमें कूण में लगा दे इन्हें। मती बात, डट जा, फोड़ा गया आंगली। ये डोगा ना धर दे, उन्हें काम कर ले। सारी बार जी टोटस है। किम्मी कलमा कर लियो, चाल ठीक जे, क्यों आड़ा? इनकी भी कुंडी ढंग से तरिया कोन लवाए जावे। कंडे और हैं? कट गए। रोज का। सुने के सनी? ये सूल साल दिखी होंगी तन्ने, राह में पड़ी थी, गडगी पां में। फेर ठा ल्यांदा हो रहा तू। तो जब मन्ने दिखा रे, तो ठा ल्यूं यार। Our new कहूं था, जाल आला निपट गया हो ना, चल खेत में चलना है। ओ, मैं जाऊं नी खेत में, आई नी समझ में, तेरी माँ ने ले जा गेल। नौकर कोनी इस घर के, जो सारी हाण काम का लागे रहवां। थोड़ी घणी देर हमने भी आराम चाहिए। हे भगवान, चाला हो गया इस लुगाई पे तो, और उस भाभी पे भी चाला हो रहा है। दोनों खाऊ पाड़ू हो रहे, रहण लाग रही हो। तम के हो गया थारे में, के माता आ रही है? माता कोनी आ रही, तमने ल्या राखी है फुटकर्मो। म्हारे तो उसे दिन कर्म फूट गया जिस दिन इस घर में ब्याहली आगी। तो बिना ब्याह तो इस घर में कोई बड़न भी कोन देवा थाम ने। अरे देख, मैं न्यू कही थी, यो झारना धर दियो भीतर। यो कल रात में बूंद आई ना, कति गल गया, देखिए जंग और आ गया इसमें तो। अच्छा, मन्ने तो दिखा ही कोनी था, मन्ने तो बेरा ही कोनी था। ये तेरी माँ रांड के काम है जो उरा बाहर गेरगी। माँ रांड क्यां तै होगी, बाबू बैठा है नी बे। वो बैठे म्हारे नाम की तो हो रही है, जिस दिन इस घर में बड़े थे नी उसी दिन होगी थी। तो फिर थारा इस घर तै लिकड़न नै जी कर रहा है के? जिब गेरे गैल न्यू कहो, इस घर में बड़े थे जिब न्यू हो गया, इस घर में बड़े थे न्यू हो गया। तो घणी बकवास तो मारै ना, उरे के डोके लेण आया तू, खेत में क्यों नी मरया? मैं तो खेत खातर तो तन्ने कहण आया था, खेत में चलांगे, चाल। मेरे बिना रास्ता कोनी पावे, दिखाऊं तन्ने रास्ता? ओ गूगल डट जा, खेत में जाना सै, काम करना सै उड़ै। तो मैं करूंगी, मैं करूंगी के? दिहाड़िया ले जा एक दो। दिहाड़ी ले जाऊं, अंबानी का छोरा हूं मैं तो। फिर तन्ने बस का नहीं है काम करना, तो खेती ले आया क्यूकर हो तम? किसका बलबूता लिया करो? म्हारा भरोसा है, हम कोनी करां खेत में काम ही। सोच ली हमने दोनों ने। सोच ली, तम तो घर का काम भी ना करो इस हफ्ते तो। अच्छा, सही है फिर, यो भी फायदा है, हम घर का भी छोड़ देंगी। तो कोई जरूरी तो कोनी। घर ने छोड़ दो, घर आले ने छोड़ दो। ओ, फालतू बकवास करने की जरूरत कोनी। न्यू कह्या करे, ब्याह एक बार होया करे, वो म्हारा हो गया। इब म्हारे फूटे करम हो चाहे सही करम हो, उरे जीवांगे आराम ते। अच्छा। हाँ। ब्याह तो हो गया, फिर ब्याह के फर्ज भी आ करे। गेरे गैल न्यू हाथ में तलवार जो काढ दे मेरे कानी, तेरा घर आला सूं मैं। तो मैं कद कहूँ, मैं कद कहूँ? और भी तू मेरा किमे लागदा कोनी। हाँ, देख, न्यू कर दे इसलिए। तो और किस तरह बात करया करे, न्यू तो बता दे नी। आराम ते बतलाया करे। मैं भी बोलण लग रहा हूँ। पड़ोसी पड़ोसी सुण्या करें, गाँव वाले का अड़े सब टोले, परदेस में ना होवे, डोले पर झांक झांक देखते भी होंगे। देखण दे, के लागा म्हारे वे, के खाण ना देवां गाँव वाले? ना, ना, खाण ना तो खेती दे है, खेती वाला थारे बस का ना है। एक बात बताऊं के? लोगां की तो आदत होवे झांकण की, अर ये तो न्यू ए झांकती रहेगी। क्यों, इनके घर में तो जाणो रोला ही कोनी होवे। ना, इनके घर तो रोले ना होते, अपने घर रोले और पूरे गाम में प्रचार होने लग रहा है। तो प्रचार ना कोई नई बात है, सारे गाम ने बेरा है। के लुकोवैगा तू? हाँ, और कै दिन लुकोवैगा? हाँ, तो वा तो कहूँ, इसा काम कर ल्यो ना, गाँव वाले ने बेरा ना पाटे। गाँव वाले न्यू कहें, भाई, दाऊ सुथरे वाले सुख तै बस रहे हैं, बढ़िया काम सेट कर रखे उन आपका, दाऊ आराम तै रहो सैं। अच्छा, तो थारी सुख की बड़ाई मारे जावां माँ बेटां की, हैं? एक तो वा है, के बताई बे बुढ़ी होगी, हाड पैर चाल है उसके, गिट किस तरियां ले आवा भाज भाज के ने। ओढ़ण पहरण में पीछे नहीं रहंदी वा। मेरा भी न्यू जिक्र है, माँ नै ओलंपिक में भेज दूं, गोल्ड मेडल ले आओगी इंडिया खातर, हैं? इसी है माँ तो जणू। है फिर इसी। उम्र का हिसाब तै सारे काम होया करें। देख, न्यू बता, इस उम्र में उसने सिंगरना चाहिए के हमने सिंगरना चाहिए कि उसने सिंगरना चाहिए? बस तम सारे सिंगर लो, हम भिखारी बन जावां, वो बढ़िया सै। हमें चेहरा पर ना, तम धोला पाउडर रगड़ो हो, हम तो काला रगड़ लिया, कम से कम लोग पिछाणत नहीं के, टोकत नहीं के। सही है, अच्छी बात है, कर दियो शुरू काम। जिब हमने इतनी शर्म आवे, फिर हमने भी सोच राख्या है कि इब ओढ़ण पहरण पे फुल ध्यान देवांगे, हम भी पीछे नहीं हटां। के कमी है म्हारे, हम भी सुहागण भागण आं जो सिंगर सकां। बढ़िया है, घणी सुहागण लागो सिंगरे पस तो। और जो सिंगरदी नहीं है, वो जो सारी विधवाएं हैं दुनिया में जो सिंपल रहे हैं। क्यों तेरी शर्म भाज रही है लुगाई? ओ, मेरा तो बहुत शर्म है। जिस दिन मैंने शर्म तार बगाई नी, घर का नाश हो जाएगा। हाँ, वो तो होने लाग रहा है, इसते फालतू भी नाश होगा के? मैं तन्ने काम की कहूँ, तू हड़खाड़ू कुतड़े जो मेरे में पड़न लाग रही है, इसते फालतू के नाश करेगी स्याणी तू? अच्छा, यो नाश भी मन्ने ही कर राख्या घर का। यो नाश तेरी माँ ने कर राख्या है। एक आधी बार उसने कोनी ले जा सकता खेत में? नाट्या था माँ ने, माँ ने, नाट्या था रे माँ ने। रहने दे, इस गुट्ठा सी ने मेरे ना लाओ, कोनी बसण दे मेरा यार। के बोल्या, गुट्ठा सी? ना, ना, 8 फुट ही है तू तो। तेरा नेप की तो हूँ मैं। देख्या नहीं, 6 फुट का तो हूँ। अरे, इन्हें टेक गई थी, ये आड़े ठा लो, ट्रैक्टर आओगा ना आड़े का, तो नहीं मान। अच्छा, तो यो टच्चा उरे तो ठा के ओड़ा लगाऊंगी मैं। 50, 60 से 100 होंगी गिणत घणी, 15 मिनट का काम था यो। अच्छा, करके चले जा, किसने बतावे? नहीं तेरा बाप भी है घर में, तेरी माँ भी है, उसने कह दे, मन्ने ना कह्या कर काम की, तन्ने 17 बार कह दी है। अच्छा। हाँ। रहने दे, घणी बड़ी बात आ गई थी मन में, कोनी कहंदा। मैं तो एक काम करूँ फिर, बालकां की माँ ने कह दूँ, माँ थाम ए जाम लो, एक भाई और हो जाएगा मेरे, इसने तो उसमें ताना होगा। बकवास नहीं मार देगा। अर हूड संभाल के बात करिए। हाँ। ठीक है नी, मन्ने इतना भी गंदा कोनी बोल्या जितना तू कहण लाग रहा। रहण दे बस, डाट ले झाल नै। डट जा आड़ै की आड़ै। हम तो डट रहा, आए दिन पाछे काम ही नहीं कह देगा, ना तेरी माँ ने समझा दिए, ना वा कह देगी। मैं तो तीन चार दिन में आज काम बताया था, मैं तो गेहूं भी कंपनी तै कढ़वाए थे। फिर? फिर मैं कहा थोड़ी हाथां तै काटूं मैं? ना भाई। दे दे दांती ल्या के, काट दूंगी। चलां फिर। हाँ, चल। अपने कर तैयारी, जा। हाँ, तो अपने लिकड़ लिए, 2 किल्ले ठेके ले लें। हाँ, जरूर। और बता, और के के काम करना है? रहण दे। फिर बड़ाई मारेगा तू। फिर बड़ाई मारेगा। आखिर में यो झंडा मिलणा हमने, कितना ही कर लियो जी। तो इसतै अच्छा हमारी देही नै बचा के राखां। अच्छा। हाँ। फिर तो बाल भी ना लागण दे, बाल में भी कीटाणु हैं, चिप जाएंगे तेरी देही के। फिर चिपे जागे, इब गंदगी तै दूर रहण लाग गई नी मैं। ओहो। पूरा आंधी आन भी वो है मेरा तो। अच्छा। हाँ। तो क्या करां, ताजमहल तेरे नाम करवा दें वो? देख कितना घाम बड़ै, काली हो जाऊंगी मैं तो। ए भगवान, तो तेरा पार्टी भी तो काली होगी, इसतै फालतू भी। यो क्रीम पाउडर लगा ले तो किमे दिखण जो हो जावे है। जिसी भी हूँ, बढ़िया हूँ, ठीक है नी? तेरे मन में बढ़िया सै, कितना बढ़िया, तू न्यू तो बता दे। ना हो बढ़िया, मन्ने क्या मतलब है लोगां तै? इंसान के कर्म बोल्या करें। म्हारे कर्म बहुत अच्छे हैं, हाँ। जो हम निभाण लाग रहे हैं, ठीक है? लोगां आले कर्म देखेगा नी तो माथे पे हाथ दे के रोवेगा। हाँ, किमे फालतू बोल दूंगा, तूने कह दी थाना तहसील हो जावांगे, इसतै फालतू की मानता कोनी तन्ने। तो चल फिर, तेरा काम कर, क्यों मेरा मुंह लागे है? तो फिर इब भी आड़ै भी नहीं आणा था तन्ने तो। कोनी आंदी फिर, मैं तो देखण आई थी, भई तूड़ी गेरी है। ले भाई, ताणे मंडी में जा ली, तूड़ी कोठे में बड़ ली, लेकिन इस लुगाई ने जमा भी चेत कोन्या भाई, तेरा खेत क्यार में कोई काम सै। हाँ, कह दे, मेरे सर पर खड़ा होके क्यों बड़बड़ावै है? कह दे एक बारी। कहण की बात थोड़ी सै। हाँ। तमने सुहाण कोनी के, हैं? मैं आँख मीचूं हूँ ना, उसे टाइम पे के तो थाम ही आ जाओ सो, के वा थारी माँ आ जा सै, अर के वा थारा भाई छोटला आ जा सै। फोन देखण लाग रही तू। तो फोन देखण लाग रही तो आगी नींद मन्ने तो इब। बोल, के फरमाइश है? खेत कानी चक्कर मारया सै, अक को ध्यान सै कोन्या? मन्ने खेत में उड़ै जांडी कै जोड़ दे ने, उड़ै रह जांगी मैं। जी तो इसा करै तन्ने फांसी लटका दी जांडी कै, फिर के करूं, मेरे चपटा ही भूतनी बण के ने। मैं तो इब भी भूतनी लागू सूं तमने। कसर भी सै। हाँ, बेरा कोनी के जुल्म हो रहा सै, ना तो दो घड़ी पड़न दे आराम तै, और काम करदी करदी भी बेरा ना के थारी माँ ने भेजे होगे। खेत में तो बड़या सूं, माँ ने भेजे होगे। उस टाइम के इब आए हो? इस लुगाई के कर ल्यो भाई, तेरा के करूं मैं, नू बता दे। करना के है, उसने थारे भाई ने कह दे छोटले ने किमे काम कर लेगा, वो ना तो खेत में जाई राजी और ना और बाहर भीतर का काम करी राजी। उस गेल क्यों पड़ रही है, तू जाके राजी सै खेत में? तो मेरे गेल ही सारे पड़ रहे रे, खेत में भी मैं हो ल्यूं और डांगरां का भी मैं कर ल्यूं, घर आले भी मैं कर ल्यूं और थारी माँ की गुलामी भी मैं कर ल्यूं। ओ भागवान, देख, ये जबान ने चर चर ना चला, के गुलामी करण लाग रही सै, घर का काम ए करती होगी। घर का काम हिसाब सिर होया करे, न्यू कोनी होया करे, दिन रात लाग्या रहे दोफारा में गर्मी का मैं भी। तन्ने घणी गर्मी में लागे है, एसी लगवा दूं भीतरले कमरे में, बैठी रही ओड़े। वो पंखे में ताड़ी तो कोनी घलवाओ ना, एसी लगवा दूं। हाँ, तो एसी लगवा दूं, ताड़ी ना घले। एसी लगवाण की जरूरत ना सै, हमने सुख तै सांस ले लेण दे। और थारी माँ ने कह दे, बेफालतू सेधै ना। मेरी बात सुन, मेरी माँ ने चाहिए काम, खाली बैठे माणस ना सुहावै। वा सुबह 4 बजे उठ के काम लाग जा सै, और थाम सुबह 8-8 बजे उठो। के काम करे, कौन सा काम करे? हमने कोनी दिखता उसका काम करोड़ा, थमने घणा दिख गया के? हमने दिखण लाग रहे, जामे तो देखण लागे थे। माड़ा सा काम नू दिख जा ना, अक यो तो तन्ने हे करना पड़ेगा, जिद्दे सर जोड़ की पड़ जाए, इतनी फंडन सै, इतनी फंडन आड़े पड़ोस में कोई लुगाई कोनी। देख, इन बातां में खामखा खाल तरवा लेगी, मेरी माँ ने फंडन ना बता दिए, समझ गई? मेरी खाल क्यों तारे? किमे थारी माँ ने कहे, यो ढूंढ बसे बसाया रह जावे। वा कितै नी पतंगी लांदी तेरे। न्यू रह गई ना, तो उजड़दा बार कोनी लागे ना, और पतंगी कोनी, म्हारे तो पूरा भिटका घेरे सै वा। हाँ, थारे घेरे सै भिटका, और अड़ोसी पड़ोसी सैं, वे तो बड़ाई करण लाग रहे सैं मेरी माँ की, तेरे घणी रड़कै हैगी। बड़ाई वो थारे मुंह पै करै सैं, अक यो इसका बेटा सै, कदे बुरा ना मान जा, हमने बेरा है किसी की बड़ाई करे सै वे। तू एक काम कर, मैं रिकॉर्डिंग लगा छोड़ आऊंगा, और फिर सुण लिए लोगां की बड़ाई, कितनी बड़ाई करे सैं। रहण दे, बिना काम क्यों खुंड बजवावे? हे भगवान, खेमना का मारे ढूंढ का। घर तो बटोड़ा होंदी बाहर ना लाग्या करे। क्या हो गया रविंद्र? यो कौन खड़्या कर गया अपना? तन्ने भी ना बेरा। मन्ने तो को बेरा ना भाई, कौन करके गया है। तो मैं भी कोन था घरां जिब खड़ा करके गया हो। आड़े खाट खूट घल ज्या भाई, आड़े देख हवा लाग ज्या, आड़े जगह है खामखा। वो रामधन आला खड़ा कर गया आड़े। किसे का हो, न्यू कदी आड़े ना खड़ा करिए, एक बचड़ गाडैं हैं अर पाछे कोनी हटावैं। तो मैं भी कोन था घरां। न्यू ल्या एक बार खड़ा करके जाऊं, हमें बाबू पूछ लिए, उन्ने तेरे पै पूछी कोनी, आड़े नै खड़ा कर गया। भाई, कोई बालक नै काढ ले जाएगा और फिर न्यू कह देंगे, देख्या, किसका नाम ले देंगे भाई? अरे बाबू, बैठा हो कोई, कोई बालक नै काढ लिया दूसरा का, रोला माचा खामखा। अरे एक बात और बाबू, जिब मैं इस ताहीं न्यू कही भई म्हारे गेहूं बो दे, जिब तो बोला, भाई नगद रुपये लूंगा मैं, और सारे गाम की उधार कर रहा हूँ। ये मन्ने मिलण दे, मैं बताऊँ, उधार कुकर नाट्या कर, कुकर करया कर उसने। तो एक काम करूँ। ठीक सै। इसने डिगाए दूँ। न्यू के उठै सै भाई, यो बाहर है सै यो। न्यू डिगाणा नहीं, कबाड़ के बाहर तुलवा दूँ इसने। ना, गलत काम नहीं करया कर बेटा, गलत काम कदे करे ना, कदे ना आगे करा। तो न्यू ये हो सै गलत। कर्जे, वो कहण का ना, कर्जे जैसे करिए और पुण्य पाप तै के डरिए। अरे कर्जे के लिए करा, पाप पुण्य तै के डर, हाँ। का कर बेटा। हाँ, तो बस फिर। ठीक है ना, न्यू कह देंगे भाई, आड़े खबरदार है, आड़े किमे जरूरत कोनी खड़ा करण की। तो ठीक सै। बाबू, चलो, इसने तू तो समझा देगा और कह भी देगा, दो बात मेरी माँ ने भी कह दे। क्या हो गया? भाई, थोड़ा उम्र के हिसाब तै दाम रहो भाई, फैशन फैशन ठीक कोनी होंदे करने के। किसे फैशन करत हो बुढ़ापा में, किसी बात करे, कौन से फैशन कर लिए उसने? इसी तो लत्ते सब पर है। आजकल तन्ने बेरा की कम तै कम जीऊं सूं, वा सूट पहर के दिक्कत आ गई रे। आजकल विधवा लुगाई देखी सै, विधवा सुहागणां नै पहर बैठावैं सै, इसे इसे नए नए पहरैं सै। अच्छा, तो बाबू, मैं न्यू चाहूँ हूँ, जो मेरे दादा परदादा रीति रिवाज और संस्कार थे ना, वो आप ही न्यू के न्यू राख ले क्यूकर। इब तैं इस बड़ बोलण लग गया, तो ठीक सै, मैं जो तेरे बात कही उल्टी ली हूँ मेरी, मैं टाल कर दी हुई बाबू। इसी भाई, पहले का टाइम और था, जो इब जो टाइम चल रहा है ना, जो जमाना है, इसका आधार पर चलना पड़ा आदमी ने। टाइम वो ही। पहले तो लत्ते पहरण थे कोन्या। हाँ भाई, दो तीन जोड़ी मुश्किल तो होया करती। एक कुर्ता में, एक कुर्ता भी 10 जने पहर लेंदे, गाँव को मैंने काढ़ आंदे भाई, इसी टाइम भी थे। बाबू, टाइम भी वही सै, वही सूरज सै, वही चांद सै, चांद सै, वही धरती माता है। आदमी की बस सोच। सोच। समझ गया मन्ने। समझ गया ना? सोच बदल गई, फैशन चाल पड़ा, दिखावा करना, किम्मे ना दे रहा इस दिखावा। आराम न करा दिखावा करना भाई। पहले देख सूती कपड़े पहरा करदे, जी सा आया करदा। इब ये सै मेरा प्लास्टिक टेरिकोट। ते क्यों पहर रहा सै तू, शिक्षा देवा पे तू? मिलदे कोनी भाई। के हो रहा? मिलण ना तो पटाले कच्छे भी मिले हैं, पटाले कुर्ते मिले हैं, फिर भूंडे लागे, वो धोया पाछे बुचे बुचे हो ज्या, खूब हाथ हो, प्रेस करनी पड़े। ओरिजिनल माल ना मिलता बाबू, उन्हों नरी मिलावट आवे सै, मान ले मेरी बात। अरे मान लिया, ओरिजिनल आदमी कोनी रहे आजकल। हाँ, ये दवाइयाँ के सारे चाल रहे हैं। फिर भी हाँ, रेस कोनी पटना बालकां पे। मैं तो सुणू सूं, ओड़े सड़क पे बैठूं जी, ओड़े डिग्गी धोरे, न्यू कह सैं, फलाना छोरा ने सुआ लगवाया, फलाना छोरा कैप्सूल खाए जे वा रेस पाड़ी सै। वो तो हाँ, भाई, खान के नहीं हल करेंगे वो? वजन बढ़ाना खातर, मोटापा किमी कोनी हल करा भाई, ऐसा काम आ रहा सै। के करूँ बाबू, मेरे तो घर की कसूती चिंता हो रही है। तू क्या ही चिंता करे है? रोटी खा, अपना थोड़ा घणा काम करया कर, क्या ही चिंता करे था? चिंता हो रही सै मेरी माँ की रे, थारी बोड़िया की, इनकी भाई, न्यू रह सै। ये है ना, न्यू का देखा, न्यू का लुगाई के बारे में बोल्या करे। इनकी गुद्दी तले मत हो सै, और बेटा इनकी चिंता ना करे, तो न्यू ही रहेगा। कदे वा बोलेगी, कदे वा मारेगी, कदे वा हंसेगी, इन लुगाइयां का संग में नहीं पड़या करे। आड़े का सुण्या कर और आड़े का काढ दिया कर, बस। के बोले, वा हंसेगी? हाँ। काम ना पड़े इस घर में किसे का हंसण का, ना आप ना हंसण दे, ना खुद हंसैं। च्या भ्या, च्या भ्या, वो काम कर रख्या है कती। भाई, म्हारे तो को समझ में आंदी ना, मैं तो घेर में काट लूं, रोटी खा के आऊं एक बार। हाँ, तो तू पंडा सटाई घेर में बैठ जा है। कोई वो लेना देना कोन्या। और तड़के बिहानी चाल पड़ी, ठीक सै। के करेगा बिहानी? बाड़ी कोनी बोणी के, बीज बाज कोनी लेणा। तो दोनों के करांगे बाबू? एक तो दो आदमी भाड़ा लागे, एक आदमी जाके लिया होगा। मन्ने एक पैरां की वो लेणी सै, एक जोड़ी जूतियां की। हाँ, तो रबड़ सारया कोन्या। मेरे नेप की तू कुकर लिया होगा, न्यू भी नहीं कहीं ढीली, मैं पहर के देखूंगा, तो वहां आऊंगा। कई दिन होए मन्ने भी जाई। तो बाबू तू चल जाइए। फिर तेरा के जी लिकड़ै सै, मोटरसाइकिल पर चाल पड़िए। मैं खेत में चल जाऊंगा, आगे गुआर बाजरा बोणा सै, उनके बांध बट्टा करवाणा सै किमे। और मैं तो न्यू सोच रहा हूँ बाबू, एक ट्रैक्टर ले आवां तो आपणे। बू गया मन दिखे बाजरा और काट आऊं भाई जाके मैं। न्यू ऐसा ट्रैक्टर लिए ही ट्रैक्टर ना नाटू सूं। पैसा धेली दे दूंगा। आज कही सै कितने साल में मत गया भी ना सूं बिहानी काने। तो के करूं मैं? बता। तो ईब चल जाइए बाबू, नाटै कौन है तन्ने? मैं तो ट्रैक्टर की ठीक सै भाई, मैं चल्या जाऊंगा, ठीक सै। लिए ट्रैक्टर, लिए ट्रैक्टर भी बिहानी में लगा। ए बाबू। ठीक है। तो ट्रैक्टर जिस टाइम ल्याणा का उस टाइम लिया। पाकिस्तान तो बॉर्डर तै लिया होगा जाके परंत है, जड़ै लड़ाई माच्या कर उड़ै। वो अपना वो कौन के, मतलब रणधीर है, उनका बटेऊ सै, उसने एजेंसी करा रखी है लुहारू, उड़ै तै लिया। रिश्तेदारी चक्कर में ना पड़े, ठीक सै, 1000, 2000, 5000 और लगा दे फालतू। तो हमने किसी ठुकरा कोन चाहिए। तो तेरे कै किमे शिकायत पैसे देने सै। तो शिकायत आगी, बता तो देंगे भैया, दिक्कत सै। वो तो सारे कंपनी आले बतावैं सैं, फिर सदा नै जियो का न्यू कह देगा, म्हारा बटेऊ का एजेंसी में तै आया, 10,000, 5000 हमने कम लिए। क्यों भाई, छो हिसाब नहीं तो देखे अगर बटेऊ सै तो हम तो को किसी का वो करवावां तो छोरी नै दे आऊंगा, 100 रुपये जाऊंगा तो। इब कन्यादान तन्नै 1100 रुपये लिखा दिया उसका। और इब कड़ा तो बरता उनने। मन्नै बेरा तेरी जीभ लपक के मारै, तू उस बटेऊ धोरै क्यों जागा उसकी एजेंसी में? वो तेरा खर्चा पाणी कर देगा और घुट्टी सुट्टी लिया होगे। असली रंग मन्नै न्यू कोन बताऊं के रोला सै। बाबू, मैं कद सी पी के आया करां? बता। कद सी मंगा लेगा। तो बस न्यू भी कहा करे भाई, रिश्तेदारी है, चलो अपना पड़ोस में है, और वो भी हाण ना हाण प्यारा आ करे, रिश्तेदारी के नाते चल जाएगा, 2 मिनट बतला लेंगे। और बैठी हो और हमारे एसी कमरे में, हैं? बाबू जी, रोज एसी कमरे में रहूं मैं, खेतां में पड़्या रहूं सूं, गामड़े का बेरा ना, जाडे का बेरा ना। ठीक सै भाई, चले आजिए, ले आइए, ठीक सै। के ठीक होता बाबू, और तो लोन पर ले तो लोन पर ले लिए, और भाई पैसे कर, पैसे हम की वो ब्याज भी ना पटेगा, किस्तां पे ले लेंगे, आप बेरा भी ना पटा, किस टाइम एक प्लाट सा लेने की जी मारी सै, मैं सोचा ट्रैक्टर ले आंदे, प्लाट ले लेंगे कन्ने, ट्रैक्टर लोन पर ले लेंगे, प्लाट आज उधार कौन करे? यो ढूंढ सै ना, यो किसे ढाल बसा बसा रह जाना बहुत सै। के करेगा न्यारी छां बना के तू? प्लाट का के करेगा बाबू? प्लाट लेवा जगह हो, तो नहीं ठीक रह सै, वो बेवकूफ है, कदम सोचे। तो प्लाट भियानी ले लेंगे, गाम में लेना जरूरी सै? मैं तो बम्बई ले लियूं, न्यू कह सै भियानी, भियानी के बात सुणे सै तन्नै? के बा? गामड़ा का बम्बई, उसका भियानी का दिन रात का फर्क सै। 8-10 हजार रुपये का सै उड़ै, घणा महंगा भी ना है। फिर 8-2 लाख में मिल जाएगा सारा सब की। तो उड़ै थोड़ा ले लेंगे, कम से कम बधा तो गाम में के है, तड़कै नरी कीकर जामेंगे आड़ै। न्यारी लीक ना पाड़्या कर। हाँ, पटवारण के करा रसोई में बड़ी? रसोई में के करया करां? काम करूँ सूं। इसा के काम? अंडमान रसोई सै या। रसोई अंडमान है, फिर इसमें पकवान बणा है ना, वो जाणे पूरे गाम नै खाणा सै, इतना बणै सै। तो थमे खाण आली अर थमे बनाण आली। हामी तो है ना, एक सब्जी रोटी तै सिवाए तीसरी चीज कोन ठावां किम्मे भी। ना मेरी खातर गूंद घाल राख्या सै। तो थमने चाहिए ही है 70 भोजन, अक मैं या सब्जी कोन खाऊं और या कोन खाऊं। मन्नै तो ये चलत्तर कदे ना आए, मन्नै तो चटणी मिल गई ना, उस गेल रोटी खा ली। ये भाषण तो तमे ना आवे है। रहण दे ना माँ, वो चंपा नै दाल बनाई थी, न्यू बोली दाल मैं कोनी खाऊं ना, मेरे ती तो लहसुना की चटणी दे रगड़ की ना। आपां तो दाल भी खा ली। कौन का था वो? वो चंपा कहने लग रही। एक तो किसी की कहा था ना, मेरे गेल जबाड़ा ना मारया कर। हाँ, ना करा, के तो के हो जाएगा? के तो के हो जाएगा? तेरा मुंह फूट रहा है, तू कोन पूछ सके थी? मेरा क्यों मुंह फूटा है? और? मुंह फूट रहा सै कि ना फूट रहा सै? तमने के कहना सै, वो बता दो मेरे तई। मैं लूंगा का पड़या बाथरूम में, मेरा धोया क्या तो कोई? क्या? और भांडे पड़े एक तो हाँ उसमें रख कुंडा में, कौन मांजेगा भाई? कुत्ते लिक लिक जाण लग रहे। अरे रसोई में खड़ी सै। इतनी तेज ना बोले, कानां में करात निकलना होगी मेरे तो। क्यों? तेज बोलना जज की बेटी सै तू। देखिए क्यूकर बिंदरवाल बना के टांग रखी कुर्ते के। तो थारे के हाथ टूट रहे हैं, तम भी किमे हाथ पैर ला लिया करो, इनका के बनेगा? थारे अगले पाछले के भी मैं धो दूं ल्या के ने। अगले पाछले की धोण की जरूरत ना है, थारी थारी सुथनी धो लिया करो, वो तो आप धो लेंगे। मुंह संभाल के बात करे, ना किमे ले रहेगी। मैं तो मुंह संभाल के बात करूं हूँ। एक बात बताओ, बाहर तै हांड के आओ, नू बेरा अक इब चा चाहिए, जी तो सिर दुखण लाग जा सै। खाली रहा थी मैं, काम सर गई थी। क्या करके आए सो? ये सारी पर्चा लिख के दिखाऊं तेरे। तो घर में करके आई सो? बताना तो पड़ेगा। अच्छा, तू पेपर लेगी मेरा? अच्छा, मैं बहुत दे दूं पेपर तमने। अक इब क्या करा सै, इब क्या करा सै? करे के सै तुमने? सारा घर का धंधा करूं सूं, काम का। ओहो, सारा घर का धंधा करना, कमावणी है तुम सो। तो बाथरूम में लतड़े पड़े हैं, एक गाड़ी रखूं में भांडे पड़े हैं, बारी है, बासी पड़ी है, के मेरा क्या गिट दी होगी? क्या गिटू थी? क्या गिट? फिर बोलिए, फिर बोलिए। मारने की जरूरत कोनी सै ना, बता। फिर बोलिए। क्या है करे रसोई में? आ गया करे भुंडा माथाली। ठीक कुछ तो। ले जी दे। और हम ही सुन नहीं पा रही हाँ। 1 मिनट में मोच दूंगी। हाँ, मुझसे जाना है हाँ। बस। और तो किमे काम। मेरा तो देखी जाएगी किमे होगा वो। के होना सै थारा? थारा किमे नहीं होना, तम ही तो इसे रहने सो। म्हारा होगा किमे होगा तो। बड़ा हो, आग लग रही थारे। आग लगी कोनी, लगा दोगे तम ही। एक और लेगी के? देख, मेरे दोबारा हाथ लगाने की जरूरत ना सै, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा ने। जिसने पीटना होना है, वो नहीं होगा। तो मार के दिखा दे फिर, दिल्ली नहीं दिखा दी तो। तू तो के बरा दिल्ली दिखाओगी कोनी। पर एक रपटा मार दिया ना, तन्ने ऊपरले बादल जरूर दिख नू। ए माँ, यो के मतलब होया? मतलब भी, शर्म कोनी आवे? बाप कोन देणा आवे तन्ने? तू देख, देख ले रे। तू इब हाथ लगा माँ। लगाऊं? हाँ। ले। मार, मार। के समझो सो? दोनों मन लगा ली भी कौन ना मैं। हाँ, अरे मैं ते आगे ना हाथ लगा दिया ना। एक आज भी क्या कर दी? तो नहीं दिया ना, तो हमें भी असल की कोनी। तेरे शर्म कोनी आवे के? काम कर ले। क्यों तो हाथ पे गोडे दुखा तेरे? काम कर ले। क्यों और कौन करे? न्यू ना सोचियो, अक बोदी सै। तब काम कर दिया हमको, तेरे हाथ बीच के मार दूंगी दोनों ने। हाँ, कर यूं से। बोलिए। छोड़ दे माँ। बोलिए, जो सा काम कहूँ ने, कर लिया करो, ना खाल तार लियो 1 मिनट में। बेरा पट गया, माँ का किम्मे नहीं दुखदा ने, या कर बहन ने। ए दुखा थारा। फिर काम का हाथ को लगांदी तू? कोनी लगांदी। काम का हाथ लगाया करे, जरूरी कोनी मारा के जा सारी आड़े। इतनी इतनी तो टूम घाल रखी से। फिर और छोड़ खावा में। और पाल पाल बेटे दे रखे से, और ढूंढ बना के दे रखे से, करो और खाओ। फिर दुनिया देवा से, मैंने तुम, हाँ, निकलो बाहर। क्यों? क्यों जावां हम? काम कर ले, एक जनी लत्ते धो ले, एक जनी भांडे मांज ले। हम तो कोनी करती, आराम तै सोवांगी और करवा लिए तू। करवाऊं के? हाथ लगा लिए। जमा सस्ती मान रही से, रोशनी कह दिया करे मने। बुढ़ाकड़ में तो बहुत जान है। तो क्या हो गया? पड़ गई थी के? इतनी सोई रही हाथ पे। हाँ, पड़ गई थी। न्यू क्या था, क्या हो गया? तेरी माँ ना मारे झरूठिये। अच्छा, था से माँ ने झाड़ा लगा दिया तेरे, तेरे भूतनी लिकड़ गई होगी। ओ, बकवास नहीं कर देगा, बहुत दिन ना जान जिए, मैं तो न्यू शर्म करेगी, मैं बुढ़ी है, एक धक्का गेला पड़ गई नहीं तो हमने ठाणी पड़ेगी, कड़े हाड टूट जाएंगे। 105 किलो वजन हूँ माँ मैं, और तेरे में होगा मुश्किल तो 52 किलो। फिर तू क्या चाहवे है? मैं तो कहता हूँ था। या मेर लेनी बंद कर दे उसकी, ठीक है नी? तन्ने कई बार कह दिया है, और मेरा हो रहा है सिर में दर्द, फालतू माथा नहीं मार देगा। मैं तो किसी टाइम काम की कह दूं, उस टाइम तेरे सिर में दर्द हो जाए है। आज तो मैं काम की भी ना कही, तो भी तेरे सिर में दर्द है। तो तेरी माँ ने कर रखे सिर में दर्द है, मेरा सिर में दर्द क्यों हो था? तो कोई नहीं, डिस्प्रिन ले ले, हो जाएगा आराम। क्यों ले लूं मैं? हैं? थारा तो रोज का काम है। ले, रोज का मेरा काम से, तेरा अर माँ का काम से। ओहो, कान, मेरे ख्याल देखा, फट फट कान पे भी लगी है। तो ये क्यों काटा है? बैठा हूँ मैं, अभी तो होगी के पहले। अच्छी बात है, तन्ने भी बेरा पटे। हे भगवान। के फायदा है इनका पेरण का? तेरी माँ पेर लेगी, उसने दे दूंगी ये। मैं तो अपने घर ना जाऊंगी, मन्ने कोनी रहना इस घर में। तो फिर ये पहरी पहरी जा सके है? क्यों? क्यों के? उल्टे ना आऊं मैं। ओह, इस तरह मजाक ना कर, ठीक से ना, और सारी बात कटा जाएंगी। उल्टी ना हो मैं। कौन सा तन डॉक्टर के दिखा जाऊंगा, एक्सरे करा दूंगा। हैं? अच्छा, तेरा इस मतलब नहीं है, मैं वापिस आ जाऊं, रोज हाड तुड़वाए जाऊं। हैं? तेरी माँ ने कोन समझा सकता तू? उसने कह कोन सकता? तो अच्छा, मैं माँ इस घर की बहू हाँ, नौकरानी कोनी। तो मेरी माँ क्या है? मेरी माँ भी इस घर की बहू है। खा खा के दही बना ली वा तो। तो तने कौन नाटा है? कहती तो एक भैंस और लेके दो, फिर खेतल करनी पड़ेगी स्याणी। हाँ, माम ने तो नहीं सोचा, ला हाड गोडे दुखे, कोई ना पड़ी रहे एक पासे। वा के उसके हाड के गोडे दुखे दे, वा तो हमने गोडा का दर्द दे के मारे। हाँ, तो मैं नाना के घर भी ठाडा था, बचपन ते मेरा देसी माल खुआया मेरी माँ ताई। अरे फिर हमने कसर ना छोड़ी। हाँ, कसर क्यों छोड़ो था मैं? मारे खातर तैयार करन लाग रहे हो। ओहो, स्याणी का दर्द हो गया आज तो। दही किच्छे हो रहा है? चुप है, कोई जरूरत कोनी बकवास मारण की, माँ के चमचे। ओहो, तो न्यू कहती मैं मारे काम जाऊंगी, तो फिर जान दे नहीं। मैं तो बताने की जरूरत थी, हूँ झोली उठा दे चार ची। जाऊंगी मैं, सोच ना करे, आपे बेरा पड़ जाएगा। ढकनी में चून घाले हांडेगा, और या भी देख लिए तू। कोई बात कोनी, देखा है वो भी टाइम बताओगा, के ना होगा और के होगा। फिर जो आज हो ना स्याणी, यो काम बहुत पहले होना चाहिए था। बेशक मेरी माँ तो सिंगरी हांड दियो, लेकिन जिस टाइम काम करने की टाइम थी ना, बहुत घणा काम करा करती। ईब के हो गया उसका? ईब के हो रहा है? फांसी तोड़ रखी हमने। अच्छा। न्यू कौन देखा, कोई खेत का कर ले या घेर का कर ले, कौन सा काम तो कर ले। ये तेरी भाभी आ रही है ना, तेरी माँ काम का टोला लगा उसे। मेरी माँ? हाँ। मेरी माँ इतना काम करे जो कोई लुगाई करती भी कोनी होगी। ओ हो हो, बस बातें फोड़ना काम ना हुंदा। हाँ, हाड पास लाने पड़े से। सही बात है, आपकी माँ ने डाकण कौन बतावे? हाँ, तो वाह। दूसरे की माँ ने तो कहना ही है। एक नंबर की बात कही, जिबे तू कहंदी कोनी, मेरी माँ तो हुक्म चलावे है, वो हाँ, मेरी माँ हुक्म चलावे नहीं तो मैं खुद कह दियो, तेरी बरगे की जरूरत कोनी कहवाण की। हाँ, इब तेरे वर्गा हो गया मैं, हैं? हाँ। आप तो सीधा तेरा मेरा होगी। होगी फिर। मैं तो रहना ही कोनी, मन्नै तो पूरा 1 मिनट भी कोनी रहूंगी। अपणा घर नै जाऊंगी, टाट तै रहूंगी। या सरदर्दी तो कोनी रहूंगी। एक तो काम करा, ऊपर तै तेरी माँ की डांट सुणा, अर डांट डांट के हाथ ठावै जका न्यारा, जणो कोई जणो कोई गधी सूं, हैं, कोई कूट जो। फ्री फंड के हांडै जणो, दर्द कोनी होंदा म्हारै। तो दर्द तो भी को रहा तेरे। ब्याह के ल्या राखी है, समझ में आई के? न्यू मोल की कोन ल्या राखी, जो तम फटाफट काम बता दो। तो स्याणी, हम भी काम करां हां। के काम करो? कौन सा काम कोन करदे? तो करोगे तम तो, किस खातर करो? किस खातर करो हो, करोगे? अपणे घर में करना पड़ेगा। आज सारी बात आधी बोलण लाग रही सै, एक बात भी पूरी ना बोलदी तू, समझ गई? कौन सी? ये कहण लाग रही, मेरे तो एक भी समझ में कोनी आती। तन्नै समझण की जरूरत कितना होगी बेरा। ठीक है नी? हाँ। तन्नै जरूरत कोनी समझण की। हाँ। तू इतना समझ जा, मैं अपणे घर नै जाऊं बस। हाँ, तो समझ रहा हूँ मैं तो, कोई दिक्कत ना है मेरे तो, इसका तो पंडा छूट जाएगा। कम से कम अच्छी बात है, तू भी सुख तै रहिए, तेरी माँ भी सुख तै रहेगी। हाँ, तो सूखा टुकड़ा खा लेंगे दोनों। बेशक मैं मेरे हाथी पोए खा लूंगा। हाँ, फिर तेरी माँ नै कुछ ना कहिए तू। हाँ, तो मेरी माँ तो कुछ ना कहने दूं मैं। ठीक है तो। हाँ। मैं भी देखूं कै दिन मेर ले। हाँ, तो बेशक, तम के तन्नै मारे माँ के? मारूं क्यों कोनी? हाँ? के बोली? तन्नै माँ के मारे हैं? आ छोड़। हाँ, आ छोड़ दे। बांह काट दूंगा हाथ में। तू तो बेरा नहीं के काट देगा। फिर वो तो देखी नहीं औकात तेरी। वो तो दिखण लाग रहा है, किसकै चोट लाग रही, किसकै नहीं। रहण दे चाहिए, सिफारिश ना कर, मन्नै मारे। अपनी नजर में, खुद की नजर में बाहुबली ना बण्या कर तू। कोई ना, तन्नै बताण की जरूरत कोनी। तेरी माँ के कन्नै जाओगे नी, अपने आप बता देगी, रोंदी पाओगी जद। देख, मैं घरां बड़ूं हूँ ना, मेरी माँ थारे बारे में 1% भी बात ना कहती, लेकिन थारे धोरै बैठ जाओ, तेरे धोरै, भाभी धोरै, तेरी माँ न्यू, तेरी माँ न्यू, इन कुर्ते में लिकड़न हो जाओ 1 सेकंड में। तेरी माँ के लक्षण जदे बतावां, ये और लुगाइयां कोनी कहंदे, हैं? अच्छा। और पड़ोस में और भी आ रही होगी बहुआं, और भी सासू होगी, न्यू जमाए गुड, न्यू प्यार तै रहेगी। हाँ, तो न्यू कोनी बेरा पड़ता जो, है जो और बहुआं है, खसम भी देख ले, पी के है ना, सोड़ सी भर दे आपकी लुगाइयां की। और हम थारा का हाथ जोड़ के रहण लाग रहे, हाँ। कोई ना पींदा इतना। हाँ। आई समझ में? रहण दे, रहण, पहले तन्नै मिली तो थी, कहती मेरा खसम बेरा 2 दिन कित जा रहा है, मेरी टूम काट ले गया, मेरा मुंह फोड़ गया। वो तो मन्नै बेरा ना इस बात का। तो कहण की बात होवे, किते ना जावे वो, हाँ। कमा के ले आवेगा, हाँ। काम लाग रहे बाहर। रहण दे, नाले तो ठट्ठा तो आधी बार मुंह घरां छोड़ के आऊं उसनै। तो उसे बरगा बन जा नी तू। हाँ, तो फिर तो, ओहो, रहण दे स्याणी। तन्नै तो सुधरना कोनी, मन्नै और बिगाड़न लाग रही सै। फिर ठीक है, बन जा इसे, म्हारै चक ले यो गळा मत है। हाँ, तो मार ले पौआ ल्याके डोंगरी जड़े। या ले जा, इसतै अच्छा यो ठीक है, तेरी माँ नै आपे बेरा पड़ जाएगा। कदे शर्म बेच के खाई, कदे गाम जाए, कदे दारू पीऊंगी है, काम की तरफ ध्यान कोन लगांदी किते भी। ठीक है, काम तो हम करदे कोनी, तेरी माँ कनों करवाइए, आपां तो चाले घर नै। कोई ना, माँ कल बढ़िया वाला झाड़ा लाओगी, अपने आप समझ में आ जाएगी। आज तो हाथ लवा लिए। हाँ। ये और देखोगे। हाँ, वो तो तन्नै बेरा पाट गया, मन्नै बेरा पाट गया। अरे बात मैं इतने जो गाम में दिखा कर दी ना, सारां नै बताऊंगा कि मेरी बहू के ना अच्छी बढ़िया चाम तारी है मेरी माँ नै। देख तू, कितने ना तारी? जितनी भायली है ना, जो मेरी भाभी लागे है, वैसे एक आधा जेठ लागदा हूँ, तो भी कह के आऊंगा घरां जाके बात। कोई उननै सारा बेरा है, जिसी भी तेरी माँ है, जिसे हम सब बेरा है, बताने की जरूरत कोनी। हाँ, लेकिन जो आज काम होया है ना, यो बताने का। तेरी माँ नै भी काबू राखिए, इब यो काम तेरी माँ के लिए तावळा ही हो जाएगा। अच्छा, कोई ना, मेरी माँ का तो बेरा कोनी। मेरे बाबू नै बुलाऊंगी, नू थोड़ी पार पड़ै है, नू तो या डंड टले करे देगी, नू तो हम ही जमाए मर लेंगे। इसका सांडनी का के बिगड़ा सै, तोड़ के गेर दी कढ़ाई तै। पहली तो काम काम में पीसी राख्या करदी, इब कांख कतला बोचण लागी। क्यों रे, क्यों बड़ा हो है? चाबी बंद कोनी होगी तेरी इब ताईं। देख, मैं पहली भी कही थी, के तो मान जाओ, नहीं ठीक नहीं रहेगी। तमने यो ढूंढ बसाणा है, कोनी बसाणा? अरे तो मैं कौन सा उजाड़ूं सूं भागवान? थारी माँ नै आज दोनों जणी कांख में ले ली थी। जाए नहीं। जाने के? और कोई बात सै इसतै न्यारी है? ले मेरी माँ के, मेरी बात सुन। मैं गेल कोन पड़ रही, ठीक कहूँ सूं। थारी माँ नै वा बुढ़ी हुई लागै सै, थानेदारनी है, थानेदारनी। मेरी बात सुन, वा थारी सासू सै, माँ सै, अरे उसनै मार दिया होगा, मान ली भाई मार दिया, तो उसनै भूल भी सको सो, नू थोड़ी बस साबत गाम में कितना कह दो। मार देवै, गलती हो ना तो एक दो चट्टू मार दिया करै, और म्हारी कोई गलती भी कोन थी, दोनों जणी कांख में लेके बोच दी। तो नू तो मेरी माँ का दिमाग भी कोन फिरता भी। थारी माँ का तो दिमाग के फिर रहा सै, पागल बनाणा हो रही सामने। एक बात रट राखी है हमने, या सासू बसण नहीं दे। अरे किसी की सासू सुधी पाई सै के, नू बता पहला तो। सासू सबकी सुधी हो सै, फिर थारी माँ तो बेरा कोनी किस ढाल की सै। मन्नै बेरा सै, काम पर रोला पाओगा, वो तो हमने करना नहीं टाइम पे। रोला कद कोनी हो घर में? आज काम पे बात होगी होगी तो काल ने के थी, परसों ने के थी, सारी बार का काम हो गया यो। Our new पार पड़े कोनी। देख, मैं तो जोड़े हाथ, मैं तो इस बुड्ढी का धोरै जम्मा भी करूं, एक तलाक तै। मैं मेरे बाप ने बुलाऊंगी और चली जाऊंगी। कित चली जाएगी? मेरे घर ना जाऊंगी। घर चली जाएगी? ब्याह के ल्या रखी है, बजा के ना ल्याया, क्यों ना जाण दूं? ब्याह के ल्याई सूं, मोल को ल्या रखी ना। तो या बात मैं कहण लाग रहा हूँ ना। के कहण लाग रहे सो? के कहण लाग रहे सो तमी? थारी माँ ने कोनी समझा सको तमी, म्हारे सर ना आओ। देख भागवान, मेरे सर ना आवे, तेरे पे किमे होंदा है ना, वो कर लिए। तो ठीक सै, इब मेरे पे होगा ना, वो ए करूंगी। थारे आंख्यां में ना एक एक हाथ की डीठ आ जाएंगी। के कहना चाहो तू? मने बेरा सै लुगाइयां धोरै के धमकी पाया करे। मैं न्यू कहना चाहूँ, के तो हो जा न्यारा, और नहीं तेरी माँ ने न्यारी कर दे, ठीक सै। मैं इसके सीर रहंदी कोनी ने, सीधी बात पड़ी है। और नहीं मने मेरे बाप ने बुला के और मने घर ने भेज दे, तम आड़े रहो और सो। ना तने कह दी न्यारा हो जा, मान ले तेरी भाभी की और तेरी माँ की लड़ाई हो जा, वे भी न्यारे हो जाएंगे। मेरी माँ न्यू ना करै थारी माँ की ढाल। दाऊ मिल के रहवैं सासू बहू, मिल बांट के काम करै सैं और हंसू हंसू रहवैं सारा दिन। अरे रहण दे, और दिन सीजा हाड तोड़ राखे थे तेरी भाभी के। किसने तोड़ राखे थे? रहण दे बस, न्यू थोड़ी बहुत तो होए जा करै घरां में। अच्छा, तो या घणी हो रही है के? या भी थोड़ी बहुत घणी हो रही सै, इब कमी भी रह रही है के? गाम तमाशा देखण लागे। दिखाओ हो थामे। तामे दिखाओ, थारी माँ दिखा सै, म्हारे ती ना कहो ने। हाँ, थारे ती ना कहो, मन्ने कह लो सारे जने, माँ भी मन्ने कह लेगी। मन्ने फालतू की बात ना सुननी, ठीक सै? मन्ने बता दी बात सवा। के बता दी? घर का नाश होणा सै, ठीक सै? फिर कर ल्यो नाश, नाश ए करणा सै कर ल्यो। थारी माँ करेगी, हम ही कोनी करां, और तम ही करोगे तो थारे भेजे में कोनी बड़न लाग री बात है। मैं तो भेजे में बड़ राखी सै, मन्ने बेरा सै, मन्ने खेत में रहना सै, घर में तम बड़न कोनी दो, क्यों? नहीं तो माँ फूफाड़ के आवे, और नहीं तो तू। थारे भेजे में एक बात बड़ रही है, म्हारे तो हाडां का नाश करवाना सै, और थारी माँ राखनी है जमा न्यू सज्जा पे बिठा के। ओहो, थारे हाडां पे पीस लिया मसाला। मसाला पीसण में कोई कमी भी कोनी रह रही तो। देख भागवान, मैं तन्ने इब भी प्यार तै समझाऊं सूं कि मैं कोनी रह इन बातां में, लड़ाइयां में सिरे फूट्या करे, लाडू कोई ना बंडे, खामखा एक आधी का सिरा फूट जाएगा, थाने तसल्ली होंदे हांडेंगे। थाने तसल्ली तो होएंगे, और होना पड़ेगा, जे न्यू रह गए तो। और सब तै पहली थाना थारी माँ के ऊपर चढ़ाऊंगी मैं तो। ठीक है, न्यू कोनी मानना या। न्यू कहा करै ना, लातां के भूत बातां तै कोनी मानैं, उसकै तो लात ए मारनी पड़ै। और थारी माँ के ऊपर तो ना वो केस लगाऊंगी जो समझ में नहीं आओगी। कौन सा? बता। मारपीट का। मारपीट का? हाँ। तन्ने कह दी। एक बात बताऊं, पुलिस वाले बावली बूच कोन्या, उनमें दिमाग हो सै, कौन कितना पानी में सै, सारा बेरा सै। निशान देखेंगे ना, देख, देख ये निशान पड़ रहे। हाँ, देख, देख। और बाल पाड़ राखे देख, और तो देखिए। तू कर दे बिना के मारी भीत का देखिए, कोढ़ गोला उठ रहा। दिखा दूंगी निशान है। चाहे आप टक्कर लाग गयो, ठोकर लाग के लुगाई की। हाँ। नाम माँ का लेना। पागल हो रही सूं मैं, पागल। भीतां में टक्कर मार दी हांडूं। तो कर दो पागलखाना में, फोन छोड़ आऊं तन्ने। क्यों छोड़ के आओ? थारी माँ ने छोड़ आ, कटा रहा दी, हम भी बस लेंगे। देख, सुथरी ढाले। बतेरी होली सै, इस जिक्र ने बंद कर ले, खड़ी होके टूक घाल दे। मैं तो एक तलाक तै जम्मा भी कोनी करूं, ठीक सै, पो ल्यो और खा ल्यो। मैं जम्मा नहीं करदी किमे भी काम है। पहली करया करदी, मैं न्यू सोचा करदी, कोई बात कोनी, सासू है, कोई बात नहीं, एक दो कवा सुन ले, कोई बात कोनी। फिर यो किसने कहा, अक या तो काख में बोच बोच के मारने लगी। थामी दो जने, वा एक जनी, थाम उसकी काख में आएगी। वा खा खा के ना पड़ रही सही बे, ठीक सै, इब हलवा बना दो, इब खीर बना दो, मेरा चूरमा चूर के दे। या ना न्यूए पड़न लाग रही सै, भीड़ पड़े मैं बहुआं ने बोच लियूं। ठीक सै, और फोन करूंगी मैं तो इब कड़े सै, लगे। ना, के दूं? फोन दे उरे ने, वो परे पड़े जा। मेरे बाप के धोरै फोन करूंगी मैं, कोनी आड़ै रहंदी ने, सीधी बात पड़ी सै। तो कर दे, तेरे बाप धोरै फोन करेगी, तेरा बाप सीएम ना लाग रहा। और आ जा, देख लूंगा। देख लूंगा, कितना बड़ा प्रधानमंत्री है वो। देख लिए। हाँ, तो कह, मैं भी सुनूंगा, के कहोगी। हेलो, राम राम बाबू। ठीक सां, ठीक की जगह ब्याह होर जित ठीक रहा रे। इसी जगह ब्याह है कोनी। फांसी तोड़ राखे ये तो। ओ के था, मेरी सासू ने मेरे भी मारी और मेरी दुरानी के भी मारी। ये बतला दी छुरी। वा कित्ते बूढ़ी कोनी पापा, वा तो बस बूझा ना उसकी बात तो, उरा आओगा ना जिब दिखाऊंगी कितनी चोट मार राखी सै मेरे। थामने आने की जरूरत ना है, इनका दिमाग फिर रहा सै, बेखामा ये थारे तू तो मैं करवा देगी। के तो है ना, मन्ने ले जा की और के न्यारी कर जा। आग घाल राखी सै। जीण का कोई खाना कोनी, मर जा ठीक रहे। क्या हो गया? किधर बोल रहा है? माथे का हाथ लगाए किने? और के करूं? एक जेवड़ा ल्या दे, फांसी खा ल्यूंगी। न्यू तो कोनी होगी अक सासू बहू लड़ लड़ मर गई। किमे होया भी तो होगा। और क्यों लड़ाई करे, न्यू बता, जरूरी करणा? बहू कोनी ल्या रखी जाणा तने, थानेदारनी ल्या रखी मेरे ऊपर। ये देखिए, सवेरे का यो कुकर पड़्या, माखी बण के इसका में, मन्ने भरया सै यो पाणी, न्यू कोनी इसमें हाथ मार दे। अर भांडे मांजण की, न्हाण घर में देख ले, न्यू पसरे पड़े हैं लतड़े। हैं, काम की कहा जी, सिर पाई दोनों जणी, एक न्यू नतर, एक न्यू नतर। मैं बताऊं स्याणी, इसा ए टेम सै, वो मांज लेगी, तू ना मांज, किमे बात कोनी, 2 घंटे पाछे मांज जाएंगे। तू रोटी खाओगी जी तो तन्ने थाली धोई धाई मिलेगी। अच्छा, मैं तो रोटी खाऊंगी जी, थाली धोई धाई मिलेगी, और मैं तो धो के भी खा ल्यूंगी। अरे कोई बाहर का आवे तो के कहवे? वो तो बिना देखना चाहिए। और फिर न्यू कहा करे स्याणे आदमी, 50 साल की उम्र हो जाए ना, चाहे लोग हो चाहे लुगाई हो, उनने ना अपने बालकां के अनुसार चालना चाहिए, न्यारा नहीं चालना चाहिए। के कहना चाहवे स्याणा? कहना न्यू चाहूँ, तू न्यू कह सै लड़ाई माची सै, क्यों खामखा बहुआं की खस्या करे? मन्ने तो मारे दो दो खैंच खैंच के ना दोनों के। या ए तो गलती करी, इब न्यू लगा ले ना, वा बहू तेरे पै हाथ ठा दे, तेरा के जीणा है? एक सोच थोड़ी सी बात। चलो, तुम भी या बात कहोगे, मैं उनके मार खाए जाऊं कहीं पे। मैं तो ठीक कहूँ सूं। हाँ, वे हाथ ठा दे। कोनी कहंदा मैं। यो दिन देखना रह जाता, इसे दिन खातर पाले थे बेटे, ब्याहे थे। अरे तू या ठाओगी, हैं, ये तो बहू बड़ी सूधी सै। ना हो कोई किसान लुगाई यार, ये तो बराबर की गोडियां तो नहीं दे ले। हाँ, तमने लागे सूधी, एक दिन सासू की जगह रह के देखो, पकोड़ पाड़न हो ही रहा है, काम का हाथ कोन लगावे, एक तो शीशा आगे खड़ी रहे, अर एक फोन लगाए कान के बेड पे बैठी रहे, काम की कहवे, तो मैं पड़ा सा हिरणी की ढाल। जिसा बणा उसा कर लेंगी। जी। क्यों कर लियो मैं? अरे, मैंने तेरा कर लिया। मैं तन्ने ना कहंदा, उनने कहूँ सूं। जिस घर ना जानो घर सही है, न्यू कहा सारा इनो बागड़ा बाजा कितने जा रहे चाहे वैसे। अफसर ना लाग रही है, ठीक है। घेर में जाके न्यू ना देखे, अक गोबर पसरिया पड़्या सै, अक ठा दिया हमारी माँ ने, खेत में रोटी ना लेना चाहिए। इसका मतलब ये भीतर आड़ा पर्दे में पीली माटी में पोंछ के बैठा दो इनने। धोक मारे जाएंगे छोरे, टिंगरे कोनी काम चोके, कवे कोनी। देख, ये उसका देख, दलबीर का, वा बहू की सासू न्यू ही बनी थी, पंचायत बुला ली, अच्छी बात है। फिर भी अरे खैर, सासू का खोट काट दिया उनने। हाँ, सासू का तो खोट होए है, कह राला बड़े और सासू सुधी लड़े, काम की कह दूं तो इन झुंझलावे। ये बहू न्यू ली, चाहे हम लत्ते सांझ ने धोवां, चाहे सवेरे, लत्ते धोए मिलेंगे। भैया थोड़ा ही बात पर बार बार टोंट, बार बार में टोंट। फिर भी पंचायत ने ओए फैसला कया है भाई, भाई घर में बड़ा स्याणा होना है, उसने हलमी खींचनी चाहिए। स्याणा न्यू कुकर अक धोवां चाहे धोवां, काम जिस टाइम करना है, उसे टाइम करना चाहिए। एक बात बता, भैंस ने छानी सवेरे की, और जो दोपहर घेरे, तो वा दूध दे देगी के? ले इतनी तो पार कोन पड़ते, इतनी बात ले, ठीक है, छोरा। फिर यो सांझ सवेरे का यो पड़्या, वो बळन लाग रहा, आग लागण लाग रही। अरे छोरा ने हाँ, नहीं से मैं रांध लेंगे, दलिया, दपलिया, दाल। बनाओगी तो के बनाओगी इसने? हाँ, इतना पड़्या, इसमें कुत्ते आगे लेके जावे। ये सोच की है, ये उनने सोचनी चाहिए भाई, ले घर में भांडे भूंडे धो ले, और मैं बालकां ने कह दूं कि बात कोनी। ठीक सै, घर में ना बाजी, घर में अच्छी बात कोनी। न्यू कर, कह तो इन बालकां ने कह दे खेत में रह जाएंगे, आपका करो चाहे ना करो, आंखें ओल हो जाएंगी। और नहीं, मन्ने ले चाल खेत में, मैं रह जाएंगी, मैं आपे करे जाएंगे धंधा। बिल्ली दिखन कुत्ता भौंकण, पेंडा छुट्या, आंख उठी, भीड़ बाजी। मेरे पर ना देखा जाओ काम बिखरेड़ा। आप ही दोनों जने रहा ना, बूढ़ा बूढ़ी, घर का ताला सै, पाछे लोग घणे स्वाद लेंगे, ले। ताला आपे लाग जाएगा, हम लिकड़ जावां जिद। हाँ। को सासू न को सुसरा, घर लागे सुथरा। और बूढ़ा आदमी की ना बहुत घणी दाब हो सै घर ने। दाबे तो कोनी मानना कोई। अरे बाहरले तो मानना ही, घर आए ना मानना तो न्यू बेरा बूढ़ा बूढ़ी जीवै सै। स्याणा मैं बताऊं, मन्ने काम करया है, अरे मन्ने टाली बैठे आदमी ना सुहावे। तड़के उठे, रोजी रिजक बनना, भगवान सबका दरवाजा पावे। ये दोबारा उठ के लागे झाड़ू पोछे करण ने, सारी बरकत खो दी, ढूंढ में सब किमे खत्म कर दिया। अरे काम तू भतेरा करे, मन्ने बेरा काम करती तू माड़ी कोन्या, तू काम भतेरा करे सै। मेरे पर ना बस तेरा सुभाव है बड़ा कुराड़ा सा है। इस सुभाव ने थोड़ा कर ले, बड़ में किम्मी आट पड़े रही। क्या हाथ अपना दो रोटी खाणी, जिसा बना हुआ कर लेंगे आप ही। देख ले, एक बार भी न्यू नहीं कही। मैं तो कहूँ, तेरी मेर लियो सूं, फिर भी मैं किन्नू कहूँ सुनना है। तेरी मेर आओ, मतलब बता। और की नहीं पता, मन्ने की करना ही इनका। सही कहो है। आज आई थी तो सारा ढूंढ भर जाता ना कमा कमा की ना। तेरे में की कमी सै? और इन जिसी और तो वो दो प्लाट ले ली, न्यू आ गई। का डांगर तन्ने बेच दी, भैंस भूसर पाल के ना, इनका तो एक बाछड़ी बस की कोनी, तो मान दो तो। मैं ना रहूं सीर में एक मिनट भी। म्हारी जवानी में तो जिया तू तेरी माँ खातर, तेरे भाइयां खातर। मेरी माँ का वो काम कर दे, मेरे भाई का वो काम कर दे। अरे मैं न्यू सोचूं, तू स्याणी दे, रो ना। मन्ने सुख का सांस आवैगा, पर ना, तम तो न्यू सोचो सारे जणे अक म्हारी माँ सेवा करे। तू भागवान सुण ले, तू न्यू कहंदी थी घेर में रह जावां, जोड़ घाल लें दो रोटी बस। मन्ने देख के राजी कोनी बस। तो घेर में कोनी आऊंगी। बोलणी बात सै। रो ना, ठीक सै। घेर में कोनी आऊंगी। इन बात की तो मैं घर घाल लूंगा, दिखा। चौधरी ने बुला लूंगा, चाहे वैसा फोन करके। टींगरां ने कह देना, चौधरी ने बुला देगा। इन्हें समझा जाए, टींगरां ने मैं समझा दूंगा। और छोरे की तो मरा जाए, छोरा भी कड़क, वो न्यू तो छोरा की मरा मत कही थी रविंद्र, रविंद्र भी न्यू तो कह था, बोले मेरी माँ लड़ै सै। माँ भाई तेरी माँ थारे खातर लड़ै सै। हाँ, माँ सांपण सै, लड़ै, उनके डक मारै सै। रो ना बस, रोया ना करे, फिर भी समझदार सै तू घर में। तू ही रोगी तो फिर कौन समझावेगा? इब आलियां ने तो न्यारी करके भेजै सै, गैस चूल्हे देवै, सिलेंडर देवै, अर तवे तबीले सारे दे, चकले बेलण, अक जांदे धर लियो न्यारा चूल्हा चौकी। वो दिमाग की मन की मर्जी रही कोई सारी खाए पिए की, उठे बैठे की, सारी बता दे, पीहर फोन दे दे, जा बेबे फोन कर दिए। अरे नाशे जी लड़न तै पहले फोन ओड़ै पूछे। आजकल सान नू बता दे सै, के सब्जी बणी सै, मिर्चा गेली खा सै, हरी मिर्चा गेली खा सै, बेरा कोनी के के, हर बात पीहर में जा सै, ये बात बताई नहीं चाहिए घर में। मेरा तो भाई कदे चटनी गेली भी खा सै तो फिर भी नू कह जी आलू मटर की सब्जी सै, चाहे पनीर बताओ है, अगले आगे लड़ाई भी मान जाए, फिर भी नू कह दे ना, हम तो राजी खुशी रहो, जिब घर बस्या करे। ना, एक बात तो देख ली, सासू है ना, बहू ने बेटी बना के ल्यावै, हर एक चीज ल्या के देवै कि म्हारी बहू सुथरी लागै ओढ़ी पहरी, पर बहू ना, बहू ए रह है, अपने पीहर की बात ना बतावै सासरे में, पर अपने सासरे की सारी बात, छोटी मोटी सारी पीहर बता दे। या बात तो सही कह है, इस बात में कोई रोळ कोन्या, ओड़ की बात नहीं आओगी, राड़ की सारी बात जाएंगी। ठीक सै। अरे सासू तो बेटी मानना सही, ये भी तो अपनी माँ मान ले, बेड़ा पार हो जाए। मैं ना रहूं सीर में, मैं तो खेत में रहूंगी। और ना इन्हें भेज दे खेत में, छोरा तक बात कर ली हो। लोग कर लिए तो तू मैं ना मान, ये मांज लेंगे और मंजू ए, ए मंजू। ताऊ राम राम। राम राम बेटा। हाँ। के बात? देख ले, किस तरह आड़ै न्यू खराब माटी करण खातर ब्याही थी के मैं? तन्नै बेरा मेरी सासू किसी सै। हाँ तो। कली आ रही है, कली आ रही। ठीक है मंजू, सारी देख, बाबू मन्नै ले चालिए, आड़ै ना छोड़ के जाइए। हाँ मंजू। तेरी सासू? बेरा कोनी कित जा रही है ये। मौसा, राम राम। होगी उरे, घेर में जा रही है। के कर रखा तुमने? के हो गया मौसा? देख ले, तेरा आगे देख। ये कोनी बोल रहा किन्ने भी। ताऊ। इन्ने तो काम पे खोसड़ा धर रखा है। ये तो नहीं आपकी माँ की मेर लेवै, म्हारी एक भी कोनी सुणे, हमने तो जमा बेवकूफ समझे ये। जिस बात का डर था मैं, वो एक काम कर दिया इनने तो। ठीक सो? मैं तो ठीक सूं, लेकिन थाम बताओ ना, के कर रखा है यो? मैं तो नाट्या था, ना आइयो। एक बात अच्छा। बताऊं, आणा पड़या करे, बिना आए भी काम कोनी चल्या करे। इनका तो दिमाग चल रहा है। जब थम ठीक ठाक रहो तो मैं क्यों खतरा हूँ? ठीक ठाक तो सां। कड़े ठीक सासू बहू ये बड़ो, छोटी छोटी बातों पे देर से फोन छोटे मोटे अनबन हो जा ना बाबू, तो कोई बात कोनी। नू बहू ने पिटण की किसी ने परमिशन ना दे रखी। हाँ, तो जान के मारे देखो किस तरह लील पड़ रही है। और मेरे तो सिर में गोले भी हो रहे हैं बाबू। बोले। रुक जा। माए, बाबू। ताऊ रोज का ही काम हो रहा है, के एक दिन का काम है। राम राम। राम राम जी। राम राम तो ठीक जी। यो के कर रख्या घर ने? के कर दिया? देख लो। इन्हें तो पूछ लो। इनते तो पूछ ली। बस फिर इनते पूछ ली, ये साची है तो बढ़िया है। ये क्यों साची है? थम भी बताओ ना, के कर रख्या है? हम के बतावां? तो? कह राला वाला सासू सुधी लड़े। मन्ने तो या बात कोनी कही, मन्ने तो न्यू कही, थम भी बताओ ना, के कर रख्या है, यो के हो रहा है? आजकल म्हारी तो चालै ही कोनी जी, इन्हें की चालै सै, इन्हें ने पूछ ले, जो ये कहवै ना, वो ही साची सै। माँ, हम के झूठ बोलां? जो सी बात है ये बता देनी, इब कोन मार दी तू म्हारे। तो या बात तो मैं कहंदी कोनी अक थम झूठ बोलो हो। एक मिनट रुके माँ, सच्ची बोलना रे? हाँ, हम तो सच्ची बोलां। सच्ची बोला तू? देख ले तो, देख लो। थारे स्यामी इसा काम सारी बात है ना, ये बताऊंगा। हाँ, बता। गाम का हाथ कला की कौन सी राजी ना इनमें तो। हाँ, ये बात बातां तै ही बताई जा सके हम, थप्पड़ तो नहीं। झूठ क्यों बोल रहा फिर? ये देख लो। हम ही काम ना करां, तो और कौन करके जा घर का काम? रो रो ही करो, किमें करो हो काम। तेरी माँ पै करवा ले, तेरे बाबू पै करवा ले, म्हामी तो बैठ के खावांगी। ये बात है। ज्यादा हम नहीं उठ रहे हैं। देख ले मौसा। थारे स्यामी थप्पड़ मार के पीठ पाछे के कर सके ये? के कर रख्या थम, घर ना आदमी सो। मैं भी देखूं सी ना, कौन सा कम कोनी ना मैं। भले कोन्या, या गिन्या होगा सर, हर खातर कंदी होगी। काम की कहे चौधरी साहब, काम आला ए रोळा सै। ते बाबू हम के दिन रात काम आवै सै, काम तो करणा ए पड़ेगा ही ना। बाबू हम के काम कोनी करती, दिन रात लागी रहवां। हाँ। अर फेर मार खावां ऊपर तै। चौधरी वाली चाबी ये बालक से मार रखी, बालक कुत्ते ने पाड़ रखी सै। हाँ बेटी। बावळे कुत्ते ने कोनी पाड़ राखी बाबू, आराम तै भी कह सकै है। अक बेटी यो काम कर ले, बेटी भी यो कर ले, यो कर ले। हम भाज भाज काम करां। अरे घर में तो हम दो दो जणी, तो हम इसा काम क्यों करो, या काम खातर कह तो हम काम करे दिया करो ना। एक काम करो, थम इसा मौका क्यों दो इसने, ये जो थमने कहो है? बता। हैं? बाबू, हम तो काम भी करां भाज भाज के। ये तो काम कोनी, इनका के बुद्धि में बड़ रहा है। पहले मेरी तो सुन ले, अपनी अपनी बोली जाओगे के? हाँ, बताओ। जब थम काम करो तो या थमने काम की क्यों कहेगी? इसने काम पड़्या दिखे जिब्बे थारे तै काम की कहंदी होगी या। ताऊ जी, किसे तै ज्यादा बण जा काम, किसे तै थोड़ा, ये तो सारी हाण ऐड लगाए राखै, बोल खेत में चाल। क्यों भाई, या और किसे खातर लगावै है, हैं? तो या आपके सेती लेके जागी, अक आपके पीहर लेके जा है? ताऊ, हिसाब सिर का ही काम होवे, जरूरी थोड़ी है। क्यों, जो घर में काम होगा वो तो करना ही पड़ेगा। तो हिसाब सिर के करा के तो तू करेगी के या करेगी? तो काम तो करने लाग रहे हैं, फिर मारा किस तो बात काम है? करो तो फिर या काम करो, एक कोनी थारे तै। हैं? मंजू बुला लिया, कोई अपनी मेर कोनी भरे। चौधरी साहब, एक बात मेरी भी सुन लो। हाँ। इनका घरां जाण नै जी करे है। हाँ। तू तेरे बाबू धोरै फोन कर दे, 5-10 दिन तू रह, अर तेरा बाबू आए रह, 5-10 दिन तू रह, यो काम तो न्यूए चलेगा। काम तो न्यूए चलेगा जी, लेकिन एक बात सुणे, लड़ाई झगड़ा में नहीं ले जाया ना बेटी ने, राजी सलामत तो 100 बार ले जा। अरे माँ, तू बुरा ना मानिए, इन्हें बेटी बना के राख, बेटी बना के इन्हें समझा, इनका दिमाग में जो फूतर है वो भी लिकड़ जाएगा, काम भी करेंगी। किमे खोट तेरा भी सै, इनका भी है, किमे तो लोह खोटा, किमे लोहार भी खोटा। अरे असली बात या है। बराबर सै, ना तो सासू सूधी और ना बहू सूधी। देख ले स्याणा। अरे भाई, या तो कोकन समझा दिया तो ठीक सै। एक बात बताऊं जी आपने, ठीक सै मानू हूं मैं, ये काम कोनी करदी, लेकिन जो सै आप भी ना अगर माँ की ढाळ कहो ना, बेटा जाओ जग धो ले, बेटा जाए सानी गेर आ, तो ये भी करें। अरे एक आप वा सानी कोनी गेरी, नू बोलोगे तो इनके दिमाग में के जाए? अक या तो जो वा सासू वाली वो आ जाए, थम माँ वाली वो ल्याओ ना फीलिंग इन पे, अक माँ सूं मैं इनकी। ठीक कहो थम, सारी गलती मेरी है। नहीं, गलती थारी कोनी, बता ना, गलती इनकी भी है, लेकिन आप सासू की बजाय माँ वाली फीलिंग ल्याओ इनका। इननै मैं लिख के न्यू देऊं के मैं थारी माँ हूँ? इनका न्यू मन में कोनी आओ, ये पढ़ी लिखी सै, अनपढ़ कोनी। अक माँ भी धमका दिया करे, माँ धमका दे, जब थम थाणे में खड़ी हो जाओ के, जब न्यू कह अक थाणा चढ़ा दूंगी, जंगले में को दिखा दूंगी। फिर माँ और के करां, तो हम तंग होएड़ी, कुकरे तो तू मानने। एक बात बताऊं बेटी? भाई, इस जेल तै तो वा जेल अच्छी। देखो, मैं मेरे बाप का काम करया है, मेरे ससुर का काम करया है। थम उठो हो, उस टाइम मैं मेरा डांगर ढोर का कर दूं। चौधरी साहब, म्हारे सै रिवाज सवेरे उठण की, रोजी रिजक बंडा भगवान सबके द्वार आवे। ये 8 बजे लेके झाड़ू लाग गए, के बचा है घर में, बरकत सै के? एक बात बताऊं जी, मन्ने देख लिया, थारे में दवा बन रही सै। अक माँ तो कह दे सै बहुआं ने या बेटियां ने, अक टुकड़ा गिट ले रे, अरे एक इन्ने नू कहो, बेटा रोटी खा ले, उसमें कितना फर्क सै? हाँ। एक बेटे माँ ने, माँ ए, यो काम कर ले, बुढ़ली, यो काम कर ले, तो कितनी फीलिंग आई सै? सही कहा मौसा। थारे में, दोनुआं में, माँ में भी, बहुआं में भी, थारे में बनी सै जी या बात। इस बात ने आप भी सुधारो। और बेटा मेरी बात सुन लो, नू बताओ, अपने घर में उठा काम कोनी करया करती? करां बाबू। तेरी माँ के मारया कोनी करदी? मारया करदी। फिर या मार दे तो के हो जा? ताऊ जी, उरा का अर ओड़ा का बहुत फर्क है। अच्छा। तड़कन लुगाइयां बात बनाण लाग जे। देख लो। लुगाइयां ने थम क्यों मौका दो सो जो बात बनावे? मैं यही बात कहना चाहूँ थी, अगर बेटी है ना, बहू। थम क्यों मानो सो के या थारी सासू सै? बहू बेटी बन के ना दिखा सकती। थम नू दिखाओ ना के या थारी माँ सै। माँ दिखावां क्यों कोनी? तो दिखाओ। माँ बन के दिखाओ, हम बेटी बन के दिखावांगे तमने। तो दिखाओगे कदे? ए भाभी, या जुबान हो ना, या तो घोड़े बिठा दे, या गधे बिठा दे। एक बात बता, एक तो थम इसने नू कहो बुढ़ली, एक और ने बैठ जा, या नू कहो बुढ़ली यो काम कर ले। अरे माए, वो बर्तन धरे हैं, ले आइए। या थारे ती किमे कोनी करो, बर्तन ठा के लेके दे। कितना वो है? ना चौधरी साहब, मन्ने तो दो रोटी चाहिए, मन्ने बतेरा कर दिया, ये मेरे पर ना बने। और मेरी बात सुन ले, या क्यों काम करेगी भाई? और क्यों थारे ती कहोगी? थमने करना हो तो कर लो, या कि जो थम जोड़ो सो, थारे जुड़े सै, या सेती लेके जाए। ठीक। या तो साल में, 2 साल में, 10 साल में अपने साल दी बने। कितनी ये कह दे, ये वोट बड़ी लुगाई ना हाथ जोड़ लिए, इन्हें एक बार भी उन्होंने कही भाई गलती सै कि नहीं सै। ना बाबू। यो आड़े पड़े दिखे सै। एक बात बताऊं, मेरी सुन लो। हाँ बाबू। जै इस तरह लड़के जै मेरे घर ना आओगी तो कोई जगह नहीं सै। और तेरे बाबू ने भी फोन कर दूंगा मैं। ना ताऊ जी। कदे नू सोच दियो। इसी कोई बात कोनी, बस माँ नी प्यार तै बोल देगी बस। आज के बाद में मेरे धोरै फोन नहीं आणा चाहिए अक मेरी सासू म्हारै मारै सै, अक मेरी सासू मेरे ती काम की कहै। माँ, बाबू। माँ। आप तै भी हाथ जोड़ के कहूँ, आप भी है ना, थोड़ा बेटी बना के रखो। माँ। तो जो सै ये भी कोनी वो करेंगे। गलती होगी म्हारे पे। हाँ। ना, ना। माँ, कोई काम की बात हो ना, इन्नै आराम तै समझा दी इनकै। ठीक सै। अरे चोखा भाई समझ में आ गई इनका। और बेटी, चौधरी खातर है ना, वो चाह बनाओ। ना, मैं तो है ना, चाह तो दूर की बात, आज तक कदे थारा पाणी कोनी पिया है। अरे इब ना पिया है, इब 5-4 साल का रह रहा हूँ, तो इब के पीऊंगा? तो कोई ना। मेरा तो बस यो था इतना है, थारे समझ में आ गई ना? आ गई। ठीक सै चौधरी, मैं चाल रहा हूँ, थारे भी आ गई समझ में, थाम इन्नै देखणी है समझा दो, और मैं चालूं। ताऊ जी, ताम भी आ जाओ, ताम भी समझा दो। सिल्लू सर, आ जाओ तो। मैं रोज नहीं समझा। राम राम जी, सबनै हाथ जोड़ के। देखो, हर घर की कहाणी है, सासू अपणा बळ पे जीवै और बहू अपणा बळ पे जीवै। 20 साल पहले सासू भी उसे घर में ब्याही आवै और 20 साल बाद में बहू भी उसे घर में ब्याही आवै। तो खिन्नू जी का कहणा सही था कि 50 साल की उम्र हो जा ना आदमी की, फिर आदमी नै और लुगाई नै अपणी औलाद के हिसाब से चलणा चाहिए। जितना जो मन्नै जोर दिखाया, वो मन्नै भी नहीं दिखाणा चाहिए था। और इन्नै अच्छा काम करया, मेरे पे उल्टा हाथ ना ठाया। ये उल्टा हाथ ठा दे तो मैं तो मरी लिकड़ूं और माँ की। पर सासू बहू नहीं, माँ बेटी बन के रहो तो किसे के घर में लड़ाई ना माचे। आज ये वृद्धाश्रम बन रहे ना, इनमें कोई बूढ़ा ना पावै, घरां ही तीर्थ सै सबकै। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।